ज्वजलपा। जि बानेजु राजकमल बज्राचार्य। हजुर। जिगु द्यःपाः चाहिँ थ्व 10 गते, वैशाखया 10 गते नं सुरु जू। जिगु द्यःपाः चाहिँ झी रथय् तये सिधल जक सिधइ जुल का। आः थन झी चाहिँ, जिमु चाहिँ 32 पानेजु संघ धया चाहिँ छगू पुजारी संघ दु। झीपिं 32 पानेजु संघ चाहिँ द्यः नाप 32 पानेजु, 31 पानेजु जुल, द्यः नाप 32 जुल। झीपिं चाहिँ फुक्कं पानेजु बुंगय् च्वंपिं का। अले थन तःबहालय् द्यःथाय् वयेबलय् नं बुंगय् च्वंपिं हे पानेजु वइगु का। अले थन चाहिँ झी 6 महिना यलय् च्वनी, 6 महिना बुंगय् च्वनी घर धाःसा चाहिँ आः चाहिँ झी थन यलय् चिनी। आः झी कन्हय् थौं बहनी चाहिँ स्वयम्भू द्यःथाय्, थौं बहनी स्वयम्भू द्यःथाय् वनाः द्यः पुज्यानाः कन्हय् सुथय् स्वयम्भू द्यः हयाः सुथय् थन बिज्याइबलय् हानं थन चाहिँ द्यः पुजा यानाः हानं वये दिन बान्थी झी कटवाल दः, कुरुबालय् नं धाइ। कटवाल दः वनाः छन्हु च्वनाः चाहिँ कन्हय् खुन्हु सुथय् पारो खुन्हु, अमे खुन्हु कटवाल दः वनी जुल, झी मांया ख्वाः स्वयेगु, सुथय् स्वयाः बहनी अन चाचु वनी जुल। अले कन्हय् खुन्हु पारो खुन्हु चाहिँ द्यः लाना हयाः, कटवालय् नं द्यः लाना हयाः, अन नासें खालि तुति गुर्जु, मलिनी, जयमा, सुवा, अन नासें चाहिँ खालि तुति थन थें न्यासि वयाः थन हानं नित्य पुजा याये धुंकाः चाहिँ, अले थन नित्य पुजा याये सिधय्काः चाहिँ हानं झी रथारोहण जुइ का। रथारोहण सिधल ला चाहिँ झी द्यः रथय् विराजमान जुल ला चाहिँ झी रथजात्रा सुरु जुल। अले रथजात्रा चाहिँ झी पुल्चोकं गाःबहाल, गाःबहालं सुन्धारा जुयाः चाहिँ लन खने थ्यंबलय् झी महाबलि पुजा जुइ। अन क्वय् नैका क्वफाय् जुइ, नैका क्वफाय् गाः याकः मिसा पुजा याये, याकः मिसा साली। अले अन थथे दइबलय् चाहिँ साइत स्वइ का। साइत स्वइबलय् चाहिँ आः बुंगय् वनेत चाहिँ दक्षिणायन जुइमाः का। द्यः छ उत्तरायण जुइबलय् यलय् झी थन तःबहालय् बिज्याइ जुल, दक्षिणायन जुइबलय् बुंगय् बिज्याइगु का। अज्याःगु 6-6 महिना धइगु उत्तरायण व दक्षिणायन धाइगु का। झी थन तःबहालय् च्वनीपिं व थन तःबहालय् च्वनीपिं पुजारी पान्जु गुर्जु व बुंगय् करुणामय द्यःथाय् च्वनीपिं पान्जु गुर्जुपिं फुक्कं बुंगय् च्वंपिं हे का। झी थन तःबहालय् च्वनीबलय् यलय् च्वंपिं च्वनी मखु का। झी बुंगय् नं वयेमाः का। हजुर। बुंगय् नं वयाः झीपिं द्यःथाय् च्वनी, झी 32 पानेजु बाहेक मेपिं सुं नं द्यःथाय् च्वनी मरु का। झीपिं खा 31 पानेजु जुल, अले द्यः नाप चाहिँ 32 जुल, 32 गुण लक्षण युक्त धाइगु का। जिमि 32 पानेजु संघय् चाहिँ न्हय्म्ह गुर्जु दु का। अले बाकी न्हय्म्ह गुर्जु, अले बाकी चाहिँ शाक्य दु का। शाक्य 26, अले 27, 7 जना, 31 जना, 7 जना धाइबलय् 24 जना। 24 जना, 7 3 10 11, 24 जना हे जुल नि मखु ला। झी शाक्य व बज्राचार्य व शाक्य दु का, निगू दु का। अले जिमि पान्जु जुइपिं चाहिँ जिमि वंशज का। झी पान्जु जुइत नं झी कास्ट चाहिँ कि शाक्य जुइमाल कि बज्राचार्य जुइमाल। अले उके नं गथे दु धाःसा थ्व चाहिँ खास बढी बढाउ जुइ चाहिँ जिमि। सुं नं मन्त धाःसा चाहिँ पोस्ट खालि जुल ला चाहिँ बढी बढाउ जुइ का। बढी बढाउ जुइले चाहिँ झी निगू दु का। छगू बज्राचार्य, छगू शाक्य। बज्राचार्य अथे जुल ला बज्राचार्य वयेमाल। शाक्य अथे जुल ला शाक्य वयेमाल का, पद खालि जुल ला। बज्राचार्य शाक्य वने मजिल, शाक्य बज्राचार्य वये मजिल का। अथे दु का। आः झी वये चाहिँ फुक्क गुथि संस्थानय् का। बढी बढाउ याइ चाहिँ। अले हानं पान्जु जुइत चाहिँ छु छु यायेमाः धाःसा चाहिँ, छु छु जुइ मज्यू धाःसा चाहिँ, 7 पुस्ता तक नं छुं नं झी सार्वजनिक केस या विभिन्न जुइ मजिल का। पुलिस रिपोर्ट माः, झी चाहिँ आः प्योर कास्ट जुइमाल, आः धाल प्योर कास्ट धाइबलय् झी हानं जनजातिपिन्सं मयः सोचे, तर द्यःया ज्या यायेत चाहिँ झी मिक्स मजिल का, प्योर जुइमाल का। व जुयाः चाहिँ भतिचा थाकु का। आः झीत कास्ट ला धाइ, कास्ट धाइबलय् चाहिँ थौंकन्हय् जातभातया खँ ल्हाये मते धाइ, तर द्यःया ज्या यायेबलय् चाहिँ हानं जातभात सियाः नं नियमय् च्वनेमाःगु जुयाः चाहिँ पिने च्वंपिं चाहिँ मज्यू जुल का। पान्जु जुइपिं चाहिँ बुंगय् च्वंपिं हे सन्तान त जुइमाल का। झी यलय् च्वंपिं वयाः चाहिँ, येँय् च्वंपिं वयाः चाहिँ जिपिं नं पान्जु जुइ धयाः चाहिँ बुंगय् वयाः चाहिँ पान्जु जुइ दइ मखु का। झी वंशज अन हे जुइमाल का। आः न्हापा ला झी बुंगदेशं पिहां मज्यू धाइ मखु ला पान्जुपिं। आः थौंकन्हय् चाहिँ झी पुलांगु छेँ बुंगय् नं दु पान्जु दया। अबलय् चाहिँ झी मेथाय् वनाच्वंसां यहाँ व चाहिँ झी पुलांगु अन हे वंशज जू जुयाः चाहिँ उके चाहिँ छुं फरक परे मजू। मेपिं, झी मेगु देशं वःपिं चाहिँ मज्यू का। थ्व रथ जात्रा जुइबलय् चाहिँ गथे जुइ धाःसा झी थथे थ्यनीबलय् चाहिँ दिं स्वयेगु ज्या जुइ। आः झी मनमास जुल ला चाहिँ ल्याहां वने फु मखु ला। आः थ्व द्यः न्हापालाक यायेगु, यंकेगु, न्हापालाक अथे यायेगु, उके फुक्क स्वयेगु चाहिँ झी हानं ज्योतिषतय्सं स्वइ का। ज्योतिषतय्सं स्वयाः चाहिँ झी मंगलबजारय् अन पाटी च्वना चाहिँ अन साइत स्वये, साइत स्वयेले चाहिँ थुबलय् वनी धया चाहिँ उबलय् चिने पिहां न्ह्याःसां थःयु जात्रा, थःयु संस्कृति, थःयु थाय् थासय् चाहिँ बांलाक चाहिँ मेथाय् नं पिने देशय् नं क्यना चाहिँ झीगु नां चाहिँ छगू प्रचार यायेगु हिसाबं नं बांलाक माः धइगु चाहिँ लगे जू का। आ जात्राबलय् सकेसम्म झी संयम अपनाः एक आपसय् सहयोग याना वइना वन धाःसा चाहिँ जात्रा चाहिँ बांलाइ। आ झी टिनेजतय् भतिचा जात्रा चाहिँ भतिचा पावर अप जुइगु मखु ला। संयम दइ मखु, भतिचा धाःसा तं पिहां हइ, तर व चिजत चाहिँ भतिचा संयम याना चाहिँ झी जात्रा बांलाका वन धाःसा लिपा तक नं चाहिँ व चिज चाहिँ लिपा लिपा पुस्तां पुस्ता नं जुन चिज आ बांलाका जात्रा याना वःगु व चिज पुस्ता पुस्ता तक नं वने जुया चाहिँ आ जात्रायात चाहिँ झी न्ह्याइपुका रमाइलो याये धया चाहिँ थन हे जिं छगू चाहिँ अथे मनय् लगे जूगु खँ धयाच्वना। सुभाय्। का सुभाय्। आयतयुक्त सुसञ्चित नासो गोपमुखो अतिनील सुनेत्र इन्द्रधनु अतिनील सुनेत्र एसहितो हे पिता नरसिंह सन्निधासुगम्भीर मञ्जु सुकोशो हिङ्गुलीवर्ण सुरक्त सुजिह्वा विंशति विंशति श्वेत सुदन्त। ज्वजलपा, जिगु नां दिलकुमार बाराही खः। जि बुंगद्यः व चक्वाद्यःया रथय् सिँज्याया नायः खः। थ्व बुंगद्यःया, चक्वाद्यःया चाहिँ रथ दय्केया लागि सिँया आवश्यक जुल। सिँ चाहिँ झीसं गुथि संस्थानं थ्व चक्वाद्यः, बुंगद्यःया चाहिँ लागि सिँया चाहिँ इस्टिमेट याना ब्यु धकाः चाहिँ पत्र वइ। व पत्र जिगु ल्हातिइ लायेसाथं चाहिँ सिँ दु पुलांगु सिँत दक्व पिकाय्का। उकी चाहिँ ज्यालगय् जूगु सिँ छथाय् तया, ज्यालगय् मजूगु जक छथाय् तया, थ्व गुलि गुलि सिँ फेरे यायेमाःगु खः, व हे इस्टिमेट याना बियु जुइ। अले चाहिँ व इस्टिमेट याना बी धुंकल कि बुंगद्यःया नं चक्वाद्यःया नं छकलं हे जंगलय् चाहिँ सिँ काः वनीगु ज्या जुइ। उकिया लागि चाहिँ जिमिसं पुस महिनाया प्रतिपदा तिथि खुन्हु बुंगद्यःयाथाय् पुजा वनेमाः। न्हापाया मन्त्रं चाहिँ च्वयातयागु अनुसारं थ्व थ्व सिँ थुलि थान माल धकाः चाहिँ सलित निगलय् च्वया, मन्त्रं, पुलांगु मन्त्रं चाहिँ च्वया। अले सलित निगः नं घ्वपुया, अले पशुकां चिना बुंगद्यःया पालि छायेमाः। व छाये धुंकल कि अले अन च्वंम्ह पुजारी पान्जुं चाहिँ व लाना कयाः गुथि संस्थानया चाहिँ कार्यालय प्रमुखत जिम्मा लगाइ यानाबी। व जिम्मा लगाइ याये धुंसाथं अले चाहिँ सिमा ध्यनीपिं छुट्टै जात दु, इपिं धइगु बोसी धकाः धाइ, पुतवार ठहरीपिं। इमिसं चाहिँ इमित सःताः व इमित जिम्मा लगाइ यानाबी। व जिम्मा लगाइ याये धुन कि आः थ्व खास यानाः नं थ्व सिँ धकाः धइगु गोदावरी थासं वइगु खः। अले इपिं चाहिँ गोदावरी वनाः सिमा ध्यं वनी। अले इमिसं व सिमा ध्यना हये धुंकल कि व सिमा ला ग्वलाइ वइ। अले मिलय् यंकाः छु छु साइजया सिमा हो, अले चाहिँ सिफाय्का हया। अले चाहिँ झीसं चाहिँ करिब करिब थ्व रथ दय्के 2 महिना न्ह्यःनिसें झीसं तयारी ज्या याइ। अले व ज्या सिधल कि थ्व बुंगद्यःया न्हवं खुन्हुनिसें बुंगद्यःया साइत पुजा धकाः याइ। अले थन धकाः धइगु चाहिँ बुंगद्यःया रथय् घःचाः छुलाः कन्हय् खुन्हु धइगु मतलब चाहिँ एकादशी खुन्हुनिसें थन हामःकी स्वानाः रथ दय्केगु ज्या जुइ। आः जिमिसं व सुथय् छन्हु याये धुंकल कि थन चाहिँ जिमिगु चाहिँ बच्छि तक रथया ज्या सिधइ। अले चाहिँ खिपः पौया ज्या चाहिँ थन यंवाःतय्सं चाहिँ सुरु याइ। अले थौंया दिं, थौं चाहिँ चतुर्दशी धकाः धाइ। अमाइस न्ह्यः चाहिँ जिमिसं घःचाः छुलाः अले तल्ला दक्व तये सिधय्केगु ज्या जुइ। आः थौंनिसें हानं चाहिँ थनया यंवाःतय्सं चाहिँ ज्या सुरु याइ। अले व 29 गते, 29 गते थन द्यः रथय् तइ। रथय् तयाः चाहिँ चक्वाद्यःयात नं बुंगद्यः 29 गते सालियो बुंगद्यःयात लस्वः वनीगु हिसाबं चाहिँ नःतुलय् तक वनी। अले बुंगद्यः सियानं चक्वाद्यः न्ह्यःने न्ह्यःने च्वना वइ। अले गाबलय् तक थ्यनीबलय् नं गाबलय् चाहिँ ठ्याक्क बुंगद्यःयात चाहिँ अन वने मजीक लँ पनाः अले बुंगद्यः गाबलय् तुं दिकी, अले गाबा जात्रा सुरु जुइ। वया अनुसारं चाहिँ उया कन्हय् खुन्हु मंगलबजारय् तक हइ। मंगलबजारय् साला हयेत चाहिँ अले लँ त्वःताबी। अले चक्वाद्यः ल्यूने च्वनी, बुंगद्यः न्ह्यःने च्वना वइ। अन वया चाहिँ सुन्धराय् थ्यंकिं चाहिँ सुन्धराय् थसं चाहिँ वकुबालय् वनेत ठ्याक्कै लँ पना तइ। अले सुन्धराय् तुं जात्रा जुइ। अले चक्वाद्यः नं अले लगनखेलय् यंकीबलय् चाहिँ लँ त्वःताबी। चक्वाद्यः नं चाहिँ लँ त्वःताः ल्यूने च्वनी, अले बुंगद्यः न्ह्यःने च्वना वइ। अले अनंनिसें चाहिँ चक्वाद्यः ल्यूने ल्यूने च्वनी, बुंगद्यः न्ह्यःने च्वना चाहिँ जात्रा सुरु जुइ। आः बुंगद्यःया बाखं धकाः धइगु चाहिँ 12 वर्ष तक नेपाल मण्डलय् वा मवःगुलिं यानाः चाहिँ आः छु याःसा वा वइ। आः वा मवःबलय् ला अनिकाल जुल। व अवस्थाय् चाहिँ आः बुंगद्यःयात चाहिँ कामरु कामाक्षं थन नेपाल मण्डलय् हल कि वा वइ धकाः धइगु चाहिँ धाःगुलिं यानाः चाहिँ ख्वपयाम्ह जुजु, येँयाम्ह चाहिँ तान्त्रिक, यलयाम्ह ललित ज्यापु, व स्वम्ह मिलय् जुयाः कामरु कामाक्षय्‌सं नेपाल मण्डलय् बुंगद्यःयात हल। व स्वम्ह मिलय् जुयाः चाहिँ कामरु कामाक्षं बुंगद्यःयात थन नेपाल मण्डलय् हःबलय् वा वयाः अनिकाल हटे जुल धकाः धइगु चाहिँ किंवदन्ती दु। वया अनुसारं चाहिँ थ्व न्ह्याः वनाच्वंगु खः। अले चक्वाद्यःया धकाः धइगु चाहिँ बुंगद्यःया रथ जात्रा न्ह्यः हे चक्वाद्यःया रथ जात्रा थन जुयाच्वंगु। अथे जूगुलिं यानाः चाहिँ थ्व न्हापा ला चाहिँ करिब करिब नौवटा गुंगू चाहिँ रथ जात्रा थन याइगु दु जुयाच्वन। व अवस्थाय् चाहिँ वर्ष वर्ष छगू न छगू रथ क्वःदुलिं दय्‌के माल। अय्‌जूगुलिं वर्षै दिं चाहिँ रथ दय्‌केगु जात्रा। अथे जूगुलिं यानाः चाहिँ आः थ्व थथे यानाः मजिल धकाः धयाः चाहिँ व रथ दक्वं चाहिँ छगू थ्व बुंगद्यःया रथय् तुं द्यःत दक्व समावेश यानाः जात्रा छगू जक यायेगु धइगु किसिमं चाहिँ व सरसल्लाह याःगु जुल। सरसल्लाह याःबलय् चाहिँ थ्व चक्वाद्यःया रथय् द्यः नं चाहिँ जि चाहिँ न्हापांनिसें बुंगद्यः थन वये न्ह्यः हे रथ जात्रा दु। अय्‌जूगुलिं यानाः जि थुकी च्वने मखु धकाः धयाः चाहिँ छुट्टै हे रथ दय्‌काः चक्वाद्यः छुट्टै, बुंगद्यः छुट्टै जात्रा जू धकाः धयागु किंवदन्ती दु। आः खास यानाः नं चाहिँ थ्व पुल्चोकय् थसं चाहिँ गाबलय् साला हइबलय् चाहिँ येँ च्वंपिनिगु जात्रा मानय् याइ। येँ धइगु बन्धुदत्त आचार्यया। अले चाहिँ सुन्दराय् थ्यनीबलय् सुन्दराय् भक्तपुरया जात्रा मानय् याइ। अन वया चाहिँ लगनखेलय् थ्यनी कि थन यलय् च्वंपिं दक्वसिया जात्रा धकाः चाहिँ यानातःगु दु। अथें तुं चाहिँ ज्याउलाखेलय् थ्यनीबलय् न्हय्‌गां जात्रा। जस्तै चाहिँ पुल्चोक जुल, कीर्तिपुर, पांगा, अन एरियाया चाहिँ न्हय्‌गू गांया चाहिँ जात्रा धकाः चाहिँ मानय् याइ। चक्वाद्यःया झीसं जटाधारी लोकेश्वर धकाः धाइ। झीसं चाहिँ लोकेश्वर हिसाबं हे मानय् याइ। बुंगद्यःया घःचा अथवा चाहिँ चक्वाद्यःया घःचालय् प्यम्ह भैरव धकाः धइगु किसिमं चाहिँ झीसं यानातःगु दु। जस्तै लुबिचम्ह भैरव, हरसिद्धि भैरव, टीका भैरव, थन इखालुखि च्वंम्ह भैरव। थ्व प्यम्ह भैरव चाहिँ प्यंगू घःचालय् समावेश यानातःगु। झीसं व हे भैरवया प्रतीक झीसं पुजा याना वयाच्वनागु खः। अले धःमाय् चाहिँ झीसं हयग्रीव भैरव। धःमाय् च्वंगु न्ह्यःने चाहिँ हयग्रीव भैरव। व धःमा धकाः धइगु कर्कट नागराज जुल। आः कर्कट नागराज चाहिँ गलगां दुगुलिं यानाः चाहिँ जि न्ह्यःने च्वने मछाः धइगु किसिमं धाःगुलिं हयग्रीव भैरवया चाहिँ मुकुट तयाः न्ह्यःने चाहिँ जात्रा याःगु धकाः धइगु चाहिँ किंवदन्ती दु। प्यंगू चकाय् च्वंम्ह प्यम्ह भैरवं चाहिँ करुणामययात क्वबिया हःपिं। क्वबिया हःगु जूगुलिं यानाः चाहिँ व भैरवत नं थ्व रथय् चाहिँ समावेश याःगु खः। व करुणामय काः वंबलय् कर्कट नागं पुल दय्‌का ब्यूम्ह जुल। अय्‌जुयाः कर्कट नाग नं उकी तुं तयाः चाहिँ समावेश याःगु खः। अब अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ भैरव मेगु किसिमं मखु कि क्वबिया हःपिं। प्यम्ह भैरवं क्वबिया हःगु। थ्व बुंगद्यःया जात्रा जुल, चक्वाद्यःया जात्रा जुल। थ्व चाहिँ विश्व सम्पदा सूची नं तयेगु धकाः धइगु यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं यानाः थ्व झी थन नेपाल मण्डलय् जक हे मखु, येँ, यल, ख्वप जक मखु, थ्व विश्वय् नं चाहिँ फुक्कसिनं स्वइगु जात्रा खः। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ थ्व जात्राया टाइमय् दक्व चाहिँ उपस्थित जुयाः स्वः झायादी धकाः धइगु चाहिँ इनाप यानाच्वना। अथें तुं चाहिँ थ्व जात्राय् चाहिँ फुक्कसिनं साथ बियाः थ्वसियां नं बांलाक झःझः धाय्‌काः वने दत धकाः धाःसा तसकं बांलाः जुइ धकाः धाइ। धन्यवाद। सुभाय्। ज्वजलपा, भिं सुथ, जि प्रेम कृष्ण बाराही, थन यलय् बाराही समाजया नायः, वंगु 2 वर्षंनिसें जि नायःया भाला कयाः ज्या यानाच्वनागु जुल। विशेष यानाः थ्व बाराही समाज चाहिँ गन जुल धाःसा, थ्व बाराही दः गुथि धयाः छुट्टै हे झी न्हापांनिसें परापूर्वकालंनिसें गु गुथि चाहिँ गाना चले जुयाच्वनाच्वंगु खः। उकियात चाहिँ यङ जेनेरेसनत चाहिँ गय् यानाः समेटे यानाः थ्व यङपिन्त चाहिँ थ्व बाराही गुथि चाहिँ गय् यानाः झीसं थ्व बुंगद्यःया रथ दय्केगु, अले उकिया म्यानेजमेन्ट सम्बन्धी चाहिँ गय् यानाः चाहिँ उकियात उत्थान यायेगु धकाः चाहिँ उद्देश्य ज्वनाः नेपाल सम्बत 1126य् चाहिँ झीसं थ्व बाराही समाज गठन जूगु जुल। उकिया चाहिँ जि थर्ड चाहिँ अध्यक्ष खः। उया न्ह्यः झी निम्ह दाजुपिं अध्यक्षता कयादी धुंकल। अले थ्व सवालय् चाहिँ झीसं गय् धाःसा, बाराही थ्व जो जात धाःसा कि थुके चाहिँ एकदम थ्व तान्त्रिक, हिस्टोरिकल खँ दु। उके चाहिँ विभिन्न गुथि मथ्याःपिं नं धकाः दइ। इमित नापं झीसं बाराही समाज देशभरिपिं गुलि नं बाराहीत दु। व बाराहीपिन्त चाहिँ एकबद्धता यायेगु ज्या चाहिँ थ्व समाज लगे जुयाच्वंगु जुल। अले उके साथसाथै थ्व बुंगद्यःया ज्या हरेक साल झीसं बुंगद्यःया ज्या यायेबलय् चाहिँ यङपिन्त गय् यानाः मोबिलाइज यायेगु धइगु बारे चाहिँ झी बाराही समाजं चाहिँ दक्व स्वयाच्वंगु जुल। अले व साथसाथै चाहिँ गु थ्व बुंगद्यःया गुलि नं प्रशासनिक ज्यात दइ नि, जस्तो गुथि संस्थानय् ताकिता यायेगु, नगरपालिका जुल, विभिन्न सरकारी तवरय् व यायेगु लागि नं गुथियारपिन्त, झी गुथियार धइपिं, झी हे बा, तबा, काकापिं, वय्कःपिन्त चाहिँ झीसं चाहिँ फुक्व चाहिँ प्रशासनिक नं ग्वाहालि यायेगु ज्या चाहिँ बाराही समाजं यानाच्वंगु जुल। अले बाराही समाजया न्हापा थःगु भवन मरु। अले झी चाहिँ थ्व अध्यक्षता थ्व झीगु थ्व ग्रुप वये धुंकाः चाहिँ झी यंगु बहालय् बाराही समाजया छगू भवन नं झीसं चाहिँ दय्केत ताःलाःगु जुल। झीसं चाहिँ 3.5 तल्लाया झी थ्व गुथि गाना चले यायेत, अन छुं मिटिङ यायेत, छुं गुथि सम्बन्धी ट्रेनिङ बीत चाहिँ झीसं छगू गुथिया भवन नं झीसं निर्माण याये फुगु जुल वंगु सालय्। व चाहिँ झीगु उपलब्धि जूगु जुल। अब अथे नं बाराही समाजत चाहिँ अथवा गुथित चाहिँ गय् यानाः अझ तिबः ब्यू धइगु चाहिँ झीगु थ्व ज्या चाहिँ निरन्तर न्ह्यानाच्वंगु जुल। छगू व पार्ट जुल। मेगु दोस्रो पार्ट चाहिँ झीसं नकतिनि छिसं व पृष्ठभूमि खनादिल कि थ्व नकतिनिपिं यङ मस्तय्त चाहिँ, यङ जेनेरेसन नकतिनिपिं चाहिँ पिन्त चाहिँ थ्व झीगु कल्चर बारे चाहिँ गय् यानाः इमित सुसूचित यायेगु, इमित चाहिँ गय् यानाः थुके इन्ट्रेस्ट बढे यायेगु धइगु बारे चाहिँ बाराही समाजं चाहिँ निकट भविष्यय् छगू रथ दय्केगु सम्बन्धी ट्रेनिङ लागि जिमिसं पहल सुरु याये धुन। छगू व जुल। दोस्रो चाहिँ थुगु बुंगद्यःया गुलि नं इन्टायर बुंगद्यःया रथया ज्या चाहिँ झीसं थ्व वर्ल्ड हेरिटेजय् रजिस्टर दर्ता यायेगु लागि नं झी चाहिँ थ्व विभिन्न मन्त्रालय, विभिन्न थासय् चाहिँ झी वना। आः थ्व चाहिँ हानं बाराहीतय्गु जक ज्या मखु थ्व। जिं न्हाचः नं कना, नेपालय् दक्व जनजाति झी यलय्‌पिं गुलि नं नेवाः जनजाति खः। अमित चाहिँ दक्व समेत यानातःगु जुल थुके। मेन चाहिँ थ्व यलय्‌या जात्रा नेपालय् दकलय् ताःहाकःगु जात्रा मानय् याइ। अथे तुं येँ गु झी सेतो मच्छिन्द्रनाथ धाइ जनबहाद्यः। जनबहाद्यःया नं जात्रा, अले ख्वपय् झी भैलद्यः धाइ, भैरव जात्रा। उपिन्त नं चाहिँ थ्व झीसं गय् यानाः बचय् याये, उके संस्कृति गय् यानाः जोगय् याये, उकेत चाहिँ हेरिटेजय् दर्ता याना जिल ला, उकेत चाहिँ छुं मेगु सुविधा बिया जिल ला, धइगु किसिमं चाहिँ झी न्ह्याः वनाच्वनागु जुल। तर जि चाहिँ यलय् लिसे यक्व सम्बन्ध दु जुया। तर यलय्‌पिं बाराहीपिन्सं चाहिँ गुबलें परे जुल धाःसा, थ्व येँया जनबहाद्यःया घचा दय्केगु निसें कयाः छिसं न्यनादिउ झी दोलखाय् झी अन बुंगद्यः धयाः चाहिँ करुणामय दु। अन नं पांगराया ज्या चाहिँ झी हे बाराहीपिं वनाः दय्कागु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ अन तक नं झीगु चाहिँ अन, झीसं झीगु म्यान पावरया स्किल, झीसं गु दक्षता, झीसं चाहिँ प्रदर्शन यानागु जुयाः वय्‌कःपिन्सं व यानादीगु खः। थ्व रथ निर्माणया क्रमय् चाहिँ बुंगद्यः व चक्वाद्यःया झीसं ज्या चाहिँ वर्षै पिछे हरेक वर्ष जुइ। थ्व चाहिँ एसेम्बल जक खः। थ्व चाहिँ जस्ट सामान हयाः झीसं एसेम्बल जक यायेगु खः, फिटिङ जक। व ज्या ला झी थ्व पुस माघंनिसें झी गुथि चाहिँ सिसापारु गुथि धयाः वंगु सालय् गुलि नं स्यंगु चिज दइ नि, द्यः साल धुंकाः स्यंगु सित, गुबलय् ड्यामेज जूगु सित दक्व चेन्ज यायेगु ज्या चाहिँ पुस माघंनिसें सुरु जुइ। अले व ज्याया क्रमय् चाहिँ दुने तःबालय् चाहिँ झीसं द्यः ज्या याइ। व दुनेया खःया पार्ट चाहिँ झीसं दय्की। व दय्के धुंकाः उकिया फिटिङ यायेगु झ्वलय् व दय्केगुलिइ ला उलि रिस्क मखं जुइ। तर व फिटिङ यायेगु टाइमय् चाहिँ च्वय् थाहां वनीबलय्, क्वंनिसें थाहां वनीबलय् चाहिँ उकी यक्व रिस्क पार्ट दु। तर व रिस्कया बारे चाहिँ जिमिसं व गु सेक्युरिटी मेजरत अपनायेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ सोचे यानाच्वनागु खः। तर थुकी चाहिँ झी गुथिया नाप सल्लाह यायेबलय् जूबलय् चाहिँ वय्कःपिनिगु धापू गय् दु धाःसा, जस्तो न्हाचः झी दिलकुमार दाइनं नं धयादिल, झीसं वःगु द्यःया प्रति आस्था तयाः ज्या याःबलय् चाहिँ उकी चाहिँ छगू किसिमं शक्ति वइ धाये ला अथवा छगू कन्फिडेन्स लेभल चाहिँ थुलि बढे जुइ कि झी च्वय् थाहां वनीबलय् गु न्हाचः जिं धयाथें च्वख्वय् याना वनी नि, गु नि कयाः, व झी खौ कयाः, खौ धइगु चाहिँ व झी तुयु पिनायु खौ धाइ, वयात चाहिँ सुथय् झीसं तयाः म्वःल्हुयाः, अले गु द्यःयु ज्याया दौरानय् खायु ला, खायु खेँ, थुपिं छ्यापि, थुपिं चाहिँ झीसं थी हे मखु, नइ मखु। इपिं दक्व च्वख्वय् यायेगु क्रमय् चाहिँ झीत छगू भगवानं धायेमाल, आःतक झी इतिहासं आःतक चिचिधंगु छिटफुट दुर्घटना बाहेक अले तःधंगु छुं नं क्षति जूगु चाहिँ झीगु आःतक रेकर्डय् चाहिँ मदुनि। जस्तो झीसं म्हिगः याकःखः तःबलय् झी आशुतोष बाराही झी किजा च्वय् गल, व भचा थाकुने च्वं खः। तर व कन्फिडेन्स यानाः चाहिँ आःतक जुयाच्वंगु दु। छगू एक नम्बर बुँदा चाहिँ व खःसा, दोस्रो चाहिँ छु धाःसा, व झी जस्तो यंवाःपिन्सं गु ब्याम्बुयु व पौयु ज्या याःबलय् वय्कःपिन्सं चाहिँ ब्यान्डेज तयाः याये ज्यू। तर झी चाहिँ व द्यःयु खःयु ज्या याःबलय् चाहिँ व ब्यान्डेज चियु अथवा छुं सेक्युरिटी मेजर यायेगु थाय् नं ज्यामं झी छु। छाय्धाःसा छिसं खं, व जिमिसं गु न्ह्यः दय्कातःगु गु थांत जुल, खःत जुल, झीसं फिट यायेबलय् व पुरा थां ला व त्वालय् धमाधम खः तयाः थाहां वनेमाः। चियु गन ले सा? व चियु गन, ब्यान्डेज यायेगु गन, व बेल्ट गन चियु, व चियु प्रब्लम दु का। जस्तै यंवाःपिन्सं चाहिँ पौयु ज्या याःबलय् जिमिसं दय्कातःगु थांलय् चाहिँ व काके ज्यू जुल, थःयु बेल्ट चाहिँ। आः थ्व झी याकःखः तः वनीबलय् ला व ला हावाय् थाहां वनी जुल नि च्वय्, खतय् थाहां वनी जुल नि, चियु थन च्वय् दु मखु। अय्जूगु कारणं नं सायद थ्व चिजत चाहिँ झीसं उकियात चाहिँ अडप्ट याना मतःगु थें च्वं मला। तर थ्व बारे चाहिँ झीपिं एकदम कन्सियस चाहिँ दु। थ्वयात चाहिँ गय् याना चाहिँ सेक्युरिटी मेजरत चाहिँ गय् याना यायेगु थ्व बारे दु। छगू मेगु तेस्रो छु धाःसा गभर्नमेन्टं चाहिँ झीगु पहलय्, बाराही समाजया पहलय् चाहिँ गुलि नं दय्कीपिन्त चाहिँ एक्सिडेन्टल इन्सुरेन्स धयाः दु। इन्सुरेन्स ला दु, तर इन्सुरेन्सं चाहिँ व गु फिजिकल ड्यामेजत ला पुरा ला याइ मखु। उकी छुं भचा फाइनेन्सियल सपोर्ट चाहिँ वइच्वंगु दु। छगू निगू चिचिधंगु छुटपुट केसय् जुयाच्वंगु दु। जस्तै म्हिगः अखुन्हु शनिबार, वया न्ह्यः 15 गते व झी सोहराति तल। व टाइमय् झी हे किजा विक्रम बाराही छम्ह चाहिँ ड्यामेज जूगु दु। उकी चाहिँ क्षतिपूर्ति बिउ जुयाच्वंगु दु, बिउ दु। थ्व गु थ्व बुंगद्यःयु गु रथ निर्माणया क्रमय् चाहिँ थुकी चाहिँ निगू स्वंगू प्रकारया सिँ युज जुइ दु। थुकी चाहिँ घःचाया लागि धकाः चाहिँ सान्दान धयाः दकलय् कडौ सिँ चाहिँ युज जुइ। व चाहिँ हेटौँडाया मकवानपुरया जंगलं झीसं न्ह्यः पुजा वनाः झीसं व हइ। ध्वामाया लागि चाहिँ 31 धयाः दु। मेगु चाहिँ सुसिँ धाइ। थ्व द्यःयु गु गुलि नं खः दु। थ्व खःयु क्रमय् चाहिँ सुसिँ धयाः चाहिँ प्रयोग जुइ। व चाहिँ नर्मल सिँ स्वयाः नं कडा। थ्व अग्रार, साल, थ्व सल्ला इपिं मखु थुपिं। थ्व स्वयाः नं कडा। अय्जूगुलिं व सिँयु युज जुयाः, थ्व सिँयु ज्या याःबलय् अझ मेगुलिसें अप्वः परिश्रम चाहिँ लगे जू। छाय्धाःसा थ्व सिँयु गुण हे भचा कडौ गुण दु। अय्जूगुलिं व सिँ चाहिँ झीसं प्रयोग यायेगु खः। थ्व चाहिँ गुलि संस्थानयु मतलब इमिगु कोलाबोरेसनय्, इमिगु कोअपरेसनय् झीसं वन विभागय् वनाः, वन विभागं स्वीकृति कयाः जंगलय् वनाः सिँ चाहिँ चायेमाः। उकी नं चिचिधंगु छकूचा किंवदन्ती, उकी चाहिँ झीसं वनाः व झी गुथियापिं नायःपिं झीपिं वनाः चाहिँ जंगलय् वनाः पुजा यानाः वयेमाः न्ह्यः हे। महिनौं महिना न्ह्यः वनाः पुजा यानाः घाः यानाः दकेमाः। व चाहिँ सुनानं खनी नं मखु, व चाहिँ झीसं व यानाः तिनि, अले लिपा व सिँ तयार जुल कि झीसं अन वन विभागया मार्फतं कटिङ यानाः थन हयाः सःबिलय् झीसं साइज यायेगु खः। अय्जूगुलिं थ्व सिँयु चाहिँ महत्व अलग हे दु। अले थ्व दय्कीबलय् नं विभिन्न थुकियु साइन्टिफिक छु दु धाःसा थुकी छपु हे नकिं, छगू हे नँयु पार्ट अथवा चुकः, पेज, छुं हे युज जुइ मखु। थ्व चाहिँ दक्व इन्टरलक धाइ, आन्तरिक गु दक्व लकं जक बने जुइगु खः थ्व। अय्जूगुलिं चाहिँ थुकियु विशेष महत्व दु। अय्जूगुलिं व जुल। छगू चाहिँ आः थ्व बुंगद्यःया रथ चाहिँ 29 गतेनिसें सालिगु सुरु जुइत्यंगु दु। उकी चाहिँ सकल झी देशवासीपिं सकलसित चाहिँ थ्व 29 गतेनिसें सुरु जुइत्यंगु बुंगद्यःया जात्रा चाहिँ स्वःझायेत चाहिँ दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। खला थ्व जात्राया महत्व छु धाःसा थुकुन्हु सालिगु धकाः झी गु पर्व तय जुयाच्वंगु दु। व पर्व खुन्हु बिना सदिया म्वाः, सुयातं छुं वा नं धायेमाः, अटोमेटिकं हे लाखौं जनतात चाहिँ वयाः हरेक साल जुयाच्वंगु दु। अय्सां तबि नं झी थाय्‌थासय् नं चाहिँ सकसितं नं झायेत चाहिँ इनाप यानाच्वना। सुभाय्। ज्वजलपा। सो, जिगु नां चाहिँ आशुतोष बाराही खः। अले जि चाहिँ एउटा झी नेवाः कन्टेन्ट क्रिएटर धायेमाली का। कि छु खः रविन दाइ? अले एज अ बाराही जि चाहिँ थ्व बुंगद्यःयु ज्याके चाहिँ मचांनिसें इन्भल्भ जुयाच्वनागु दु। आः याकः खः धाःगु चाहिँ खास याकःचा जक वनाः तये माःगु पति खः, जुन चाहिँ टपय् छाय् धाःसा ज्याथिनि नं मखु, निम्ह स्वम्ह च्वनीगु। न्हापांनिसें आः याकः खः तयेगु, याकः खः छम्हेसिनं जक तयेगु थें खः। अले याकः खः चाहिँ जितः न्हापा मचांनिसें व छगू इन्ट्रेस्ट दु, याकः खः तयेगु, याकः खः तये मानि धया। अले थ्व पालि यानाः चाहिँ जिं फोर्थ टाइम खः जिगु याकः खः तयेगु। रमाइलो जुल, थ्रिलिङ एक्सपिरियन्स जुल धायेमाली का। ग्याःगु ला हरेक एक्सपिरियन्सय् ग्याः नवीन दाइ। मखु, लाइक हरेक एक्सपिरियन्सय् चाहिँ छगू स्केरी चाहिँ दइ छाय् धाःसा भर दइ मखुनि सा, सिँपिनु भरय् थाहां वनाच्वंगु दु, अले गुबलें क्र्याक जुइ फइ, गुबलें छु जुइ फइ धाये फइ मखु व खँ, तर न्हाचः अंकलं धाःथें छगू विश्वास, द्यःया विश्वास कि आः थ्व झीगु कर्तव्य खः, अले थ्व कर्तव्य चाहिँ थःम्हेस्यां पूरा यायेमाः धाःगु पति, अले द्यःया छगू साथ दु धयाः चाहिँ विश्वास तयाः चाहिँ थाहां वनीगु खः। अले फर्स्ट एक्सपिरियन्स चाहिँ थ्व पालि चाहिँ मोर थ्रिलिङ जुल। व फर्स्ट एक्सपिरियन्स चाहिँ मोर स्केरी खः उबलय् चाहिँ। छाय् धाःसा फर्स्ट टाइम तयेत छं गय् यायेगु, गय् खः, छु खः, बुझे मजू खः। थ्व पालि चाहिँ भति कामे जुल का, थ्व पालि चाहिँ कुता टुटु टुटु कामे जुल का। व खः चाहिँ झ्यातु, छाय् धाःसा अकिनि व छपा ल्हातं जक ल्ह्वना दनि धाये फइ मखु छु। व थः निपा ल्हातं ज्वना, छेनय् तया, ब्यालेन्स याना यंकेमाः, भति स्केरी। मरु, नो ट्रेनिङ, सेल्फ अब्जर्भेसन। न्हापांनिसें यानाच्वंगु प्रोसेस थ्व हे खः, अले आः तक अय् छुं इन्सिडेन्ट जू नं मरु। व दक्वं छगू साइन्टिफिकली हे म्यानेज जू दु छु सिँपि दक्वं। जस्तै कि जुन व चारवटा थां तया झी खः तया थाहां वनी, व दक्वं साइन्टिफिकली हे दय्कातःगु दु। अले अय् रिस्की चाहिँ जहाँसम्म जितः लागे जू, अय् लाइफय् व जूपिं रिस्क चाहिँ मरु, तर डेफिनेटली हल्का डर चाहिँ दइ खः। तर I don't know, जितः चाहिँ व सेफ्टी मेजर युज याःगु खँ चाहिँ ठीक ला ठीक खः, तर ज्यामछिं छु व याये मिले जुइ मखु छु। अले व हे खः, चोखो चाहिँ जुया वयेमाः छाय् धाःसा जितः चाहिँ एकदम बिलिभ लागे जू कि झी थ्व बुंगद्यःया, चुकाद्यःया ज्या याइबलय् चाहिँ झी नी यायेमाः मखु, अले नी यानाः ला खाइ ला नये मज्यू, झी छु खाखें नये मज्यू, अले लाबा नये मज्यू, अले व हे चोखो यानाः चाहिँ छगू फेथ द्यःके छगू विश्वास दइ नि, आस्था तयाः चाहिँ ज्या यात ला चाहिँ दक्वं राम्रो हे जुइ। व हे खः, युथपिं चाहिँ भति कम जुया वनाच्वंगु दु मखु, छाय् धाःसा मोर अफ स्टुडेन्ट्सपिं चाहिँ झी आः अब्रोड वनीगु जुयाच्वन। अले व रिजनं नं छगू जितः नं कन्सर्न ला कन्सर्न दु कि छगू झी युथ यङ्स्टर्सपिं चाहिँ इन फ्युचर तक दइ नि जुन चाहिँ झीगु छगू रेस्पोन्सिबिलिटी दु न्हापांनिसें आः थ्व बुंगद्यः दय्कूगु हे गुलि 1600 वर्ष दये धुंकल खँ जुल बुंगद्यःया रथ दय्कूगु, अले छगू रेस्पोन्सिबिलिटी चाहिँ झी पास डाउन याये फइ कि फइ मखु, तर आः गुलि हे मस्तपिं दु, मखु, युथपिं दु, आः झी वयाः चाहिँ दक्वं इन्भल्भ जुयाच्वंगु दु सकेसम्म। अले छगू फन इन्भाइरोमेन्ट, आः जिमित अंकलपिन्सं नं एकदम सपोर्टिभ याना, सपोर्टिभ जुयाः चाहिँ दइ नि छगू फन इन्भाइरोमेन्ट क्रिएट यानाः चाहिँ छगू सिके जुयाः थाहां वनीगु, दइ नि थाहां वनीगुनिसें खःपिं तयेगु, अले थाहांपिं तयेगु दक्वं स्यनाच्वंगु दु। अले I think व हे छगू आः झी मेगु बाराही युथपिं जो चाहिँ आः तक नं इन्भल्भ जू मरुनि, अरू सुइ सुइ ज्या दु, वय्कःपिन्त चाहिँ जिं छु धाये माःगु दु धाःसा चाहिँ आः थ्व ज्या धाःगु वर्षय् छकः वइगु ज्या खः, मखु, अले आः थःगु ज्या दइ खः, I understand थःगु ज्या दइ, तर थःगु ज्यात 1-2 दिन लिभ कयाः नं वये मिले जू थें लागे जू जितः चाहिँ, दइ नि, व ज्या दु धायेवं जि वये मला धाये चाहिँ धाये मिले जुइ मखु। थःगु ज्यात 1-2 दिन लिभ कयाः 1-2 दिन ग्वाहालित जक वःसां नं झी फ्युचर जेनेरेसन तक पास डाउन याये माःगु दु छु थ्व झी थ्व ज्या। अले अकिनि चाहिँ दइ नि, दक्वसित वये धाये कि प्लिज दक्वं वयागु दइ नि युथपिं न्ह्याम्ह नं दु झी। आः दाइपिं जुल, दक्व जो जो चाहिँ ज्या जीके बिजी जुयाच्वंगु दु। तर एटलिस्ट बुंगद्यःया ज्याया दिन चाहिँ छन्हु निन्हुसां बिदा कयाः चाहिँ वयादिसँ। अले थ्व चाहिँ फ्युचर जेनेरेसन तक पास डाउन जुइ फयेमा उलि हे खः। थ्व जात्रा धाःगु झी बाराही जक, थ्व यलय् जक मखु छु, थ्व जात्रा धाःगु होल नेपालय् हे खः छु। I think वर्ल्डया लङ्गेस्ट च्यारियट फेस्टिभल खः थ्व झी बुंगद्यःया जात्रा। अले थ्व हे जात्राके सकेसम्म दक्वं वयाः इन्भल्भ जुयाः जात्रा न्ह्याइपुक दिल धाःसा चाहिँ थःगु छगू पहिचान बने जुयाच्वनी थें लागि। सो I request जुन नि झी भ्युअर्सपिं सु सु स्वयाच्वंगु दु, दक्वं वयाः चाहिँ जात्रा स्वयादिसँ, न्ह्याइपुकादिसँ, अले थःगु अस्तित्व चाहिँ थन हे, छु धाइ, जोगे यानादिसँ। उलि हे खः, सुभाय्। ज्वजलपा, जि सुशान्त बाराही। सो यो मेरो फर्स्ट टाइम हो, अनि फर्स्ट टाइम जाँदा चाहिँ त्यति डर लागेन, जति डर लाग्छ भन्छ, तर त्यति डर लागेन मलाई चाहिँ। रमाइलो भयो, मजै आयो। अनि आजकलको युथलाई या मेरोभन्दा पछि आउने जेनेरेसनलाई चाहिँ म यो भन्न चाहन्छु कि यहाँ हरेक वर्ष नयाँ मान्छे देख्न पाऊँ माथि टपमा। डरलाई ओभरकम गर्न सक्नुपऱ्यो। धन्यवाद। ज्वजलपा। जिगु नां खः कमलराज बज्राचार्य। जि चाहिँ करुणामय चाहिँ गुरुजु पुजारी। जिगु छेँ चाहिँ बुंगमती खः। आः रातो मछिन्द्रनाथया चाहिँ मेन पुजारी का। आः झी थ्व करुणामय धइगु चिज छु धाःसा, करुणा धइगु चिज झी मनूतय्गु आत्माय् दुने च्वनीपिं चिज खः करुणा। मला। छाय् धाःसा करुणा मदय्क चाहिँ थ्व संसारय् छुं नं बने जुइ मखु, छुं नं जुइ मखु। थ्व चाहिँ जीवितपिं मनूतय्त झंगः पंक्षी मला, कि फट्याङ्ग्रा मला, पशुपंक्षी दक्वसित हे व करुणा धाःगु दु, दक्वसिके दु का। आः व करुणा धाःगु चाहिँ छाय् माः धाःसा चाहिँ व करुणा मदु ला चाहिँ झी छुं नं याये मखु, छुं नं जुइ मखु, माया दया मला, छुं नं दइ मखु। आः करुणामय चाहिँ झीत छु याना बिज्याःगु ले धाःबलय् चाहिँ झी दक्वसिबें न्हापा चाहिँ, न्हापा थ्व झी नेपाल मण्डलय् मला 12 दँ तक वा मवया, 12 वर्ष तक वा मवया, एकदम हाहाकार मचे जुया। 12 वर्ष तक वा मवःबलय् नये मखना, त्वने मखना, झी छुं उब्जाउ जुया मखु, खडेरी जुया। एकदम अथे जूबलय् चाहिँ दुःख जूबलय् चाहिँ, आः थ्व छु याःसा थ्व अथे जुइ ले धाःबलय् चाहिँ, ख्वपयाम्ह जुजु नरेन्द्र देवराज, अले बन्धुदत्त बज्राचार्य येँय् च्वंम्ह, महा तेबहालय् च्वंम्ह बन्धुदत्त बज्राचार्य, अनं वना चाहिँ झी यलयाम्ह चाहिँ रथचक्र भरिया। थुमि चाहिँ स्वम्हसिया चाहिँ थ्व सल्लाह जुया। राजाया चाहिँ सल्लाह अनुसार, राजा नाप, राजा पहिला सल्लाह यात। अले चाहिँ शान्तिकराचार्य, झी स्वयम्भू दु शान्तिकराचार्य। शान्तिकराचार्य निर्देशन अनुसार, मला, बन्धुदत्त बज्राचार्य चाहिँ थ्व दुर्भिक्ष जुइगु टाइमय् चाहिँ थथे करुणामय चाहिँ फलानु थासय् वनाः काः वनेमाः। कामारु कामाक्षी चाहिँ काः वनेमाः धइगु चाहिँ छगू चाहिँ व धयातःगु कारणं यानाः, मला, व जूगु कारण छु ले धाःबलय् चाहिँ, वय्कःया काय् चाहिँ, मला, न्हिं न्हिं शान्तिकराचार्य गुरु चाहिँ अन तप तपस्या याः वनीगु म्हय्पि योगा मदुथाय्, मला, तप तपस्या याः वनीगु टाइमय् चाहिँ मचा चाहिँ दिम्बाः गन वनी धकाः ल्यूल्यू वंबलय् चाहिँ अन चाहिँ व योगा मदु द्यःपिन्त चाहिँ विभिन्न प्रकारको चाहिँ बलि उत्पत्ति यानाः, मला, झी हाकुमुस्या, माय्, ताय्, अयो, यो दु नि, उयो चाहिँ बलि उत्पादन यानाः चाहिँ बलि बियाः चाहिँ अन भोजन याकाः चाहिँ याइ जुयाच्वन। उखुन्हु दिनय् चाहिँ काय्म्ह ल्यूल्यू वंबलय् चाहिँ, आः थौं थ्व बलि मज्यू, मेगु हे बलि माः धाःबलय्, छु बलि माः ले धाःबलय् चाहिँ सती बाचा ल्हाकाः चाहिँ शान्तिकराचार्य काय्‌या चाहिँ बलि काल का अन। काःगु टाइमय् चाहिँ अले बलि काःबलय् ला, आः न्हापायापिं मनूतय् ला एकदम सत्यता धइगु तःधं नि, सत्य वचन ल्हाये धुन ला व न्ह्याबलें जूसां वनी का, बीमाल का, जुइमाल का। अले व जूबलय् चाहिँ, अले लिपा चाहिँ, ओहो, का, थ्व पुत्र वियोग जुल नि, आः काय् बीमाल, काय्म्ह ल्यूल्यू वयाच्वंगु जुल, वने मज्यूथाय् वंगु जुल। अले व ला वनेमाःगु कारण ला छु ले धाःबलय् चाहिँ, कामारु कामाक्षी नं चाहिँ तसकं हे दुःख जुयाः व यक्ष कुल का, राक्षसतय् कुल का अन, कामारु कामाक्षी धइगु यक्ष कुल, राक्षसतय् कुलय् चाहिँ नये मखना, इमिथाय् दुःख जुयाः हरेक जुयाः चाहिँ व राक्षसया चाहिँ दु नि, काय्‌पिं हे 99 कुमार, 100 कुमार हे मला दक्वसित चिरकम जुयाः जन्म जूगु का करुणामय। मला करुणामय रूपय् अन 100 कुमार दक्वसित चिरकम जुयाः जन्म जूगु का। थन म्हय्‌पिं नं चाहिँ भोग काय्‌काः, अले अन जुल चाहिँ, अले व शान्तिकराचार्यत धाःगु कि, जि आकनं छपनि काय् जुयाः जन्म जुयाः वःसां नं जि चाहिँ थथे मेगु थासय् हानं उद्धार यायेमाःगु कारणं थुलि रचय् जुयाः जि आः कामारु कामाक्षी जन्म काः वनेत्यना। आः कन्हय् नेपाल मण्डलय् छुं दुर्भिक्ष जुयाः दुःख जुइबलय् स्थिति जुल धाःसा, कामारु कामाक्षी वयाः जितः काः वयेगु धकाः चाहिँ थ्व वचन बिया वनातःगु। अले व पुत्र वियोगय् चाहिँ शान्तिकराचार्य व थथे जिं होश याये मफुत, जि थथे गुरु, थथे तन्त्र मन्त्र विद्या दक्व यानाच्वंम्ह मनू गुरु, जि थथे होश याये मफुत धकाः चाहिँ वं चाहिँ पुत्र वियोगया चाहिँ कयाः चाहिँ वं शान्तिकराचार्य चाहिँ शान्तिपुरय् तप च्वना बियागु का। मला, अज्याः उबलय् न्हाय् चाहिँ मस्तय्त नं चाहिँ दु नि, कलि न्ह्याकेगु दु नि, खंगल्चा खाकेगु मला, व चलन वःगु का छु। अब आः मस्तय्त ल्यूल्यू वइबलय् खंगल्चा न्ह्याकात ला थिंथिं सः वइ, कलि न्ह्याकात ला सः वइ, मला। अज्याः मस्तय्त कलि न्ह्याकेगु, खंगल्चा न्ह्याकेगु चाहिँ चलन चाहिँ उबलय् नं वःगु खः का। शान्ति क्राचारी शान्ति पुखुलिया दुने 12 तःधंगु आःतक तपुचाःगु दु का। पिहां बिमज्यानि का। गुणकाम देवया पालय् चाहिँ एकदम धर्म कर्म यानाः अथे जू, अले गुणकाम देवं चाहिँ काय् चाहिँ, झी छु धाइ, गुणकाम देव गुणवती मैया, मला। गुणवती मैया चाहिँ ध्वँयात ब्याहा छ्वयातःगु दु का। विभिन्न बाखंया रिलेटिभय् स्वापू दु का थ्व। मला। आः उइ म्ह्याय् चाहिँ गुणवती मैया चाहिँ न्ह्याबलें नं ख्वइबलय् चाहिँ, मचाबलय् ख्वइबलय् ध्वँचित ब्याहा छ्वये धाइ नि। मला। ध्वँचित ब्याहा छ्वये धाइबलय् चाहिँ, व ध्वँचित ब्याहा छ्वये धाः धाः, व मचा तर्क जुयाः, व ल्यासे जुयाः वःबलय् चाहिँ, छन्त ला ध्वँचां चाहिँ, आः जितः ल्यासे जुयाः वल, आः ध्वँचित बीमाल धकाः चाहिँ ध्वं हाः वन का। दरबारय् हाः वंबलय् चाहिँ, ए, ध्वं हाः वल, थथे छु जुल धकाः चाहिँ धाःबलय् चाहिँ, राजां न्ववानातःगु व मचाबलय्, मचा ख्वःबलय् ध्वँयात ब्याहा छ्वये धकाः धाःगु व खँ चाहिँ आः तर्क जुल, बी टाइम जुल धकाः धाःबलय् व का बीमाल धाःबलय् ध्वँयात ब्याहा छ्वःगु का। गुणवती मैया ध्वँयात ब्याहा, ध्वं धइम्ह सु ले धाःबलय् चाहिँ नि, व ध्वं तुयुम्ह ध्वं, ध्वंचा चाहिँ सु ले धाःबलय् नारायण का। मला, ध्वं हे नारायण का। नारायण ध्वंया रूपय् वनाः चाहिँ ब्याहा याना हःगु का। अथे जूगु कारणं यानाः व चाहिँ जुल। अले उइ हानं सन्तान मदया, मला। उइ सन्तान मदया चाहिँ सन्तान, काय् मचा मदया, काय् मचा दय्केत व एकदम धर्मकर्म। गुणकाम देव तसकं धर्मात्माम्ह, देशया जनताया लागि एकदमै भावभक्ति यानाः देवया पुकार यानाः धर्मकर्म यानाः देशय् सुख शान्ति आनन्द वयेगु लागि, ज्या यायेगु लागि एकदम तत्परम्ह पति का। अले वया अनुसार नरेन्द्र देवराज जन्म जुल का। अले नरेन्द्र देवराज जन्म जुइकाः तर्क जुयाः वल मला। अले धयातःगु दु का, व न्हापायापिं मनू सी म्वाःनि, तपोवन वनी का वनी छु। मला, काय् मचा ल्याय्म्ह जूबलय् चाहिँ उइत तपोवन वनेत चाहिँ राजाया उइत ब्याः, व तपोवन वन। अथे गुणकाम देव मला। वंबलय् चाहिँ का, थ्व चाहिँ आः छुं झी देशय् छुं बाधा विघ्न जुल धाःसा थथे बन्धुदत्त बज्राचार्य गुरु, शान्ति क्राचार्य गुरु, मला, थुमिके न्यनाः चाहिँ थन समस्या वल धाःसा थथे तयार याः हुँ धकाः धयातःबलय् उ हे समयलय् चाहिँ थन 12 वर्ष तक वा मवया, 12 वर्ष तक वा मवया चाहिँ जूगु टाइमय् व नरेन्द्र देवराजया पालय्। आः बौम्हं यक्व धर्मकर्म यानातःगुलिं यानाः काय्म्हेसिं धर्मकर्म यायेमाः, अबलय् आवश्यकता खने मन्त। वं चाहिँ यक्व धर्मकर्म मयासें चाहिँ व ख्वपि च्वनाः राज परिवार, राजा जुयाः मला। वं चाहिँ धर्मकर्म याः कम यानाः व मेगु ताला जूबलय् चाहिँ धर्मकर्म कम जुयाः वंबलय् चाहिँ देशय् चाहिँ दुर्भिक्ष दयावल, जुयावल। आः व नं छगू जुल। हानं थ्व चाहिँ थ्व पार्ट नं थुके वन। हानं उ पार्ट चाहिँ झी जस्तै गोरखनाथ दु नि, गोरखनाथ जन्मे जुइपति छगू हानं थुके कान दनि का। जस्तै व गोरखनाथ गज्याः जन्मे जुल धाःसा चाहिँ नि, उखे पार्टय् थ्व नरेन्द्र देवराज थ्यन, थुखे पार्टय् वयाः चाहिँ हानं गोरखनाथ धाःबलय् चाहिँ छम्ह चाहिँ मगध धाःगु देशय् छम्ह महाजन दु, व महाजनया सन्तान मरु। सन्तान मरु, व करुणामयया सेवा यानाः अष्टमी व्रत धलं दनाः सेवा भाव भक्ति यानाः चाहिँ व सन्तान दय्केगु प्रयास याःबलय् चाहिँ उइपाखें सन्तान हे दइ मखु धाःसा गय् जुयाः दइ? न्ह्याबलें धर्म याःसां मरु, दइ मखु। योग भोग हे मरु चिज हे गय् यानाः दइ धकाः चाहिँ जूबलय् चाहिँ यक्व धर्म याःबलय् उइत सन्तान छम्ह बी हे माल धाःसा चाहिँ झी करुणामय चाहिँ फकिर रूपय् वनाः चाहिँ का जिं छन्त चाहिँ सन्तान छम्ह दय्काबी धकाः चाहिँ छगू बाटाय् चाहिँ गोबर मला। गोबर तयाः चाहिँ का थ्व 1 महिना तक क्वथाय् तयाः जिं थ्व छोटकरी कना यो। 1 महिना तक क्वथाय् चाहिँ तयाति, 1 महिना लिपा वयाः चाहिँ जिं आमके सन्तान उत्पत्ति यानाबी धकाः धयाः बाचा यानाः वन का। वंबलय् चाहिँ थ्व सुयातं नं क्यने मते, सुयातं नं धाये मते, थ्व खँ सुयातं नं कने मज्यू, थ्व खँ सुयातं नं क्यने मज्यू धकाः धयाः वं। छन्हु चाहिँ लास्टय् दिनय् चाहिँ व महाजनया चाहिँ ताःचा चाहिँ ज्वनाः ल्वःमन का। ताःचा ज्वनाः ल्वःमबलय् अन एकदमै नवयावल। जस्तै झी मचा बुइबलय् चाहिँ छेँय् नवइ नि। व थें यानाः नवयावःबलय् मचा बुइ टाइम जुल नि, नवयावःबलय् चाहिँ व तसकं दुर्गन्ध जुल, नवल धकाः चाहिँ कलाःम्हं चाहिँ ताःचा कयाः ताःचा चाय्‌काः व गयो फोहोर यानातःगु का धकाः चाहिँ बाटाय् स्वःबलय् ला गोबर तयातःगु गयो फोहोर यानाः नवय्‌काः दुङ दुङ नवल धकाः चाहिँ कयाः वांछ्वयाब्यू। कयाः वांछ्वयाब्यूबलय् ला उइ म्वःल्हु वनाच्वन, उखुन्हु दिनय् वयेमाः। महाजन चाहिँ म्वःमि लुयाः वया, अन करुणामय नं वइ, मला व फकिर नं वइ धकाः चाहिँ याःबलय्, वःबलय् ला मरु, वांछ्वयात ला का। थ्व ग्वलय् धाःसा मरु का। गन वल धाःसा उइ चोकय्, उइ यक्व तःधंगु छेँ, चोक दु छेँ, चोकय् वांछ्वयात ला। वांछ्वयात जिं उखुन्हु चोकय् वांछ्वये धाःबलय् कयाः हया, उकिं उत्पत्ति याःबलय् चाहिँ, उकिं चाहिँ बालक उत्पत्ति जुल, उत्पत्ति यात। वल यायेमाःगु कर्म ला यायेमाल नि, कर्म जुल यात। याःबलय् चाहिँ आः छंगुपाखें जन्म यानागु छंगुपाखें नामाकरण जुइ, आः छं वांछ्वये धुंकूगु छंगु ला अथे भागभोग मरु चिज मरु धकाः ला धाये दइ नि। भागभोग मरु, मरु त मला। भाव दु जु छंगु पाखें सन्तान दइगु खः। आः छंगु पाखें सन्तान हे दइ मखु, भाव हे मरु मय्‌जुत। जिं बियां नं मरु छन्त, मन्त धकाः धाःबलय् चाहिँ आः छु याये धाःबलय् चाहिँ नामाकरण यायेमाल, मचा जन्मे जुइ धुंकाः। अले व गुबलें जन्मे जूम्ह मचाया नामाकरण चाहिँ व फकिर करुणामयनं फकिरं चाहिँ रूप वयाच्वंम्ह। आः थ्व गोरखमोहनं जन्मे जूगु नां चाहिँ गोरखनाथ का धकाः चाहिँ गोरखनाथ धकाः नामाकरण यानाः, आः लिपाया जुनि छन्त दइ, आःया जुनि मन्त, छ धर्मकर्म याये त्वःते मते, हरेस नये मते धकाः चाहिँ उइत धयाः आशीर्वाद बियाः मचा ज्वनाः वन का। वंबलय् चाहिँ आः वंगुलिं चिज हानं व जन्मे जूम्ह सु ला, व नं नारायण हे जन्मे जूगु का। करुणामय नाप सल्लाह यानाः हे नारायण हे जन्म काः वयाच्वंगु का। गोरखनाथ, गोरखनाथ धइम्ह नारायण हे खः। नारायण चाहिँ गोरखनाथया रूपय् जन्म काः वःगु का। अले चाहिँ व ज्या चाहिँ, अले व वन यंग ज्या चाहिँ आः जन्म जुइ धुंकाः ला उइ कर्मकाण्ड ला वं यायेमाल नि। माल। खः कि मखु? आः उइ कर्मकाण्ड आः व ला द्यः हे खः नि। उइ कर्मकाण्ड ला वं छु यायेमाल ला? उइ थःगु कर्मकाण्ड वं थःम्हं यानाः माल का। आः छंगु कर्मकाण्ड यानाः उइत त्वःताछ्वल। व करुणामय थः थासय् वन, व थः थासय् वन। चाःहिलाः वं यक्व वर्ष दयावल छु। जस्तै उखे नरेन्द्र देवराज जन्मे जुयावल, उखे गोरखनाथ तर्क जुयावल। मला, जुयावः टाइमय् लिपा चाहिँ थन झी नेपाल मण्डलय् चाहिँ मला, एकदमै धर्मकर्म मगाना वयाः दुःख जुयावल। फटाफट दुःख जुया वयाच्वन। उके अवस्था छु जुल धाःसा चाहिँ गोरखनाथ चाहिँ चाःहिउ वं छगू चाहिँ भति पसः दु। झी बहिनी भति पसः। भति पसः धाः न्ह्यःने थ्यंबलय् चाहिँ व चाहिँ स्वयाच्वन फ्वनानिम्ह, व ला गोरखनाथ धइम्ह ला फकिर, व ला फ्वनानिम्ह जुल। अले फ्वनावंबलय् चाहिँ व स्वयाच्वंबलय् चाहिँ व साहुनीया मनय् उइत नकेगु, त्वंकेगु धइगु इच्छा जुल, जागे जुल, छु। इच्छा जागे जुल। आः गुबलें गुबलें झीगु नं इच्छा जागे जुइ नि। लँय् फ्वना नयाच्वंपिं खनीबलय्, गरिबपिं खनीबलय् उइत बी मास्ति वइ नि मनय्। तर काचाक्क बी फइ मखु छु। व हे का करुणा, करुणा जागे जुइ धइगु व का। करुणामय करुणा जागे धइगु व का। व बी मास्ति वइ धइगु करुणा जागे जुइ। आः व बी फइ मफइ धइगु चिज दु नि। व काय वाक् चित्त धाःगु शुद्ध याये फःसा बी फइ, नत्र बी फइ मखु का। वंसां हे बी फइ मखु छु। उइत धाइ काय वाक् चित्त शुद्ध जूसा व बी फइ। मला, करुणा चाहिँ जागे जुइ। मला, झीपिं थथे खँ ल्हायेगु, थथे वये वये करुणा जागे जुया वःगु छु, करुणामययात। मला, व थें यानाः तुं व बीगु इच्छा जुल उइत, तर अन उइ लिमलाः। एकदम पसलय् हुलहुल जुयाच्वन, व स्वया जक च्वन, पसलय् हुलहुल जु, मन चाहिँ वं बी वने मफु, मेमेपिन्त बिल, व्यापार यात, आः द्यःपिं न्ह्यःने व्यापार जुल। अले लिपा लास्टय् व्यापार जुइ सय्‌काः चाहिँ, ओहो, पियाच्वंगु नके माल धकाः चाहिँ सत्कार यानाः दुने ब्वना यंकाः फय्‌काः का। छपिं छु छु भपि, भपि धाःबलय् चाहिँ, जिं नल नये, आः ला पियाच्वनागु नकी धकाः, नल नये, जितः नकेगु चाहिँ सन्तुष्ट जुइक, प्वाः जाय्‌क नकेमाः धाःबलय् चाहिँ दुने ग्यात व। मला, प्वाः जाय्‌क नकेमाः धाःबलय् ग्यात छु। आः उइ मनय् मनय् झी प्वाः जाय्‌क नके मफइ ला का, मनय् मनय् ला दु। तर व ग्यात छु। व साहुनी ग्याःबलय् काचा काचा वनाः चाहिँ झी दुने गनेद्यःथाय् वनाः चाहिँ धाः वन का छु वं। ज्या छम्ह चाहिँ थथे फकिर छम्ह वयाच्वंगु दु। उइत थथे सन्तुष्ट जुइक नकेमाः धाःबलय् जि ला ग्यात। सुयां सन्तुष्ट जुइक नके फइ जि धकाः चाहिँ न्यं वंबलय् चाहिँ, ए का, छं चाहिँ सन्तुष्ट जुइक नकेत छुं नके म्वाः, का नके। मला, छं व जस्तै या भति पसलय् थ्वँ दइ नि, मला, नयेगु दइ, थ्वँ दइ, मला। व न्ह्यागु चिज सामान छं ल्ह्वंसां चाहिँ थथे ल्ह्वना काये मते। मला, थथे यानाः पिया जक का, छं न्ह्यागु हे काःसां फुइ मखु का धकाः चाहिँ वरदान बियाहल का। वरदान बियाहःगु टाइमय् चाहिँ अले अन वया चाहिँ, वया नकूबलय् चाहिँ व गनेद्यःनं नं वरदान बियाहल का। अब वरदान बियाम्ह गनेद्यः झी पकनाज्वल गनेद्यः दु नि, थ्व ला दक्वसिनं स्यू खः नि। हला? अन अले चाहिँ व बियाहःगु टाइमय् चाहिँ गनेद्यःनं चाहिँ वरदान बियाहल, व अनुसारं व नकल का। नका च्वन, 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 अले चाहिँ ओहो, सम्पूर्ण जुल उइत मला। ओहो, दौलत सम्पूर्ण जुइक वं न्ह्यागु नुगः नयाच्वंगु दु। न्ह्यागु काःसां मफु। अले व दंग जुल मला, ओहो, थ्व छु जुल थ्व धकाः चाहिँ व अन्तर्ध्यान स्वःबलय् व फकिर गोरखनाथं स्वःबलय् ला 9 नाग साधन यानाः चाहिँ च्वनाच्वंगु जुयाच्वन थलय्। व थलय् जस्तै थ्वया घ्याम्पा दु नि, उकी चाहिँ 9 नाग साधन यानाः तयार जुयाच्वन, च्वनाच्वंगु जुयाच्वन। 9 नाग च्वनाः न्ह्यागु काः मवल, मफुइक। तर व साहुनीनं ला मस्यू खँ, व खँ। मला 9 नाग च्वनाच्वंगु साहुनीनं मस्यू। साहुनी चाहिँ उइत नका नका व गात धाः वये मखु, नकाच्वंगु दु, नकाच्वंगु दु मला। अले चाहिँ लिपा व गोरखनाथं थक खने धुंकाः आः ला जितः सन्तुष्ट जुल का। मला, द चाहिँ छ सन्तुष्ट जुइक नक छन्त धन्यवाद धकाः आशीर्वाद बिया मला। आशीर्वाद कयाः अक्क वंबलय् व 9 नाग ट्याक्क जुना। मला, व ट्याक्क जुनाः हे मृगस्थ ल्हाः वनय् वनाः तप च्वंगु। जब तक जि करुणामय चाहिँ दु नि गुरु, गोरखनाथया गुरु मच्छिन्द्रनाथ का। अय्‌या चाहिँ जब तक जि गुरु नापलाइ मखु, तब तक चाहिँ जि योगय् ध्यानय् च्वना चाहिँ जि त्वःते मखु धकाः चाहिँ नौनाग साधना याःबलय् वा मवल। अले वा मवल नि, मला। वा मवःसां नागपिण्ड ज्वना याःबलय् वा मवल। अले वा मवःबलय् चाहिँ का। वा मवल, अथे दुर्भिक्ष जुयावइ जुल नि, मला। अले दुःख जुयावल, थन ला दुःख जुयावल। वा मवः छगू पाठ जुल। अले वा मवःबलय् थन दुःख जुयावल। अले राजा नरेन्द्र देवराजया पालय्। अले वा मवः 12 दँ तक वा, 12 वर्ष तक वा मवः। 12 वर्ष। अझ व 12 वर्ष न्ह्यः, वा मवः न्ह्यः 8 वर्ष तक नं मवः दु। 8 वर्ष तक व गुणकाम देवया पालय् मवः, 8 वर्ष तक। थ्व नं खँ दु। 8 वर्ष तक मवः। उकिया खँ चाहिँ कर्कोटक नागराजतय्‌सं साला यंकाः अन स्वयम्भू दु नि। नौनाग साधना चाहिँ अन पुजा याःगु छगू इतिहास दु का। अले याक चाहिँ अन झी नाग चाहिँ नि कर्कोटक नाग चाहिँ च्वय् मवंसे स्वयम्भू क्वय् तयातःगु दु का। नागराज स्वयम्भू क्वय् तयातःगु दु का। तयातःगु नं दु का। व छगू इतिहास मेगु खँ दु का थुकिया पाठ। अले चाहिँ व अले यानाः चाहिँ वा मवःबलय् चाहिँ आः छु याःसा जी ला धाःबलय् आः जिं सर्टकट याना यंके। छु याःसा जी धाःबलय् चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य, आः शान्तिकराचार्य धयातःगु दु नि बाःम्ह, मला। शान्तिकराचार्य बन्धुदत्त बज्राचार्यके सल्लाह कयाः धाःबलय् बन्धुदत्त बज्राचार्यके सल्लाह काः वंबलय् का नु स्वनु। उइत नं धयातःगु दु, मला। छुं दुर्भिक्ष परे जुइबलय् चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य धइम्ह नं व अवतारी खः छु। ओदिनाचार्य धाःम्ह गुरु, मला, उयो अवतारी चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य जू वयाच्वंगु का। अले अथे जूबलय् चाहिँ व थ्व ज्या यायेमानि धकाः व जन्मे जुया वयाच्वंगु दु, मला। थ्व हे, थ्वयात अथे यायेमाः धकाः वयाच्वंगु दु। थ्व प्रलय जुइबलय् थ्व याये लागि धकाः वयाच्वंगु दु। अले का नु स्वनु का वना। जस्तै आः जिं छोटकरी याना। जस्तै चाहिँ रथचक्र भरिया ललितपुरय् च्वंम्ह रथचक्र भरिया, मला, कुबिया वनीम्ह ज्या भरिया का व, मला। कुबिया वनीम्ह ज्या भरिया का, रथचक्र भरिया का। अले चाहिँ अन वना चाहिँ ख्वपय् नरेन्द्र देवराज का। येँम्ह चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य का। अले वना चाहिँ कामर कामाक्षी वंबलय् चाहिँ छगू लँय् चाहिँ हानं नागराज छम्ह द्यनाच्वंगु खन का। छि मला नागराज। छम्ह नागराज चाहिँ द्यनाच्वंगु खंबलय् चाहिँ लँय् चाहिँ लँ पनाच्वन। व नागराजयाके नं गय् घमण्ड दु धाःसा मला, जिं चाहिँ थुमित छकः छल याये धकाः याः। अले व राजा ला पावर दुम्ह मला। ओहो। जा, चिलाबी दले धकाः चिला वंबलय् तरवार स्वात लिकयाः का छन्त पाया पाल धकाः यात सबले ला। व ला गजब नाग जुयाः क्यन का छु। भयंकर जुयाः क्यन, व ला ग्यात। मला, राजा ला मग्याः नि ल्वात छं। व ला अथे यात छं। अले चाहिँ गुरुं चाहिँ झीपिं थ्व शुभ कार्य, बांलाःगु ज्याय् वनेत वइपिं काटमाट याये मज्यू, ल्वाये मज्यू, दक्षिणा समेत याना वनेमाः झीसं धकाः चाहिँ गुरुया चाहिँ वचन। अय्‌या गुरु धइगु चिज एकदम तःधं का। मला, गुरु धइम्ह चाहिँ गुबलें ल्वाकी मखु का। गुरु धइम्ह झ्वाङ्ग तं पिहां वःसा आसे। मला, स्वभाव चाहिँ नि बांलाके माः झीसं धकाः। याये माः का गुरुया प्रति हिसाबं। अले गुरु चाहिँ याःबलय् चाहिँ ओहो का। जिपिं ला थ्व थ्व ज्याय् वनेत वइपिं खः, मला। आः जिमित बाधा विघ्न यानाः आकन्त छु फाइदा दइ? अले व यज्ञ हिका याःबलय्, ओहो, आकन्त तसकं हे तःधिकः जुइ फु खनी। चिर्क याना गुलि जक चिर्क जुइ फु धकाः धाःबलय्, जि चिर्क नं यक्व जुइ फु धाःबलय्, थःयो मिचां ठक्क बत छाः लिकयाः, थ्व बताय् दुने बांलाः फु ला धाःबलय्, फु। मला, घमण्ड नि, मला, जि तःधिकः नं जुइ फु, उयो शक्ति, उयो बल, मला, उयो, व नागराज त मला, झी नागिन फिल्मय् स्वः जुइ नि, गुबलें छगू ट्याक्क जुयाः गन वनी, गुबलें गन वनी, मला, फिल्मय् ला स्वः जुइ नि, थ्व धात्थें रियली फिल्म खः, मला। अले याना कि बताय् दुहां बन्धुदत्त बज्राचार्य, बताय् दुहां छाय् पुष्पा द्या झ्याक द्या, गय् याना प्या, मुठी प्या, गय् याना प्या, गय् याना प्या वा, मला। अले त्राहिमाम जुयाः का, ओहो, प्रभु। जितः चाहिँ जिगु घमण्डयात चाहिँ तोडे यानाबिल छपिन्सं। छपिं धाःगु खँ जिं न्यने त्राहिमाम जुल, जितः चाहिँ छ्यना ब्यु धकाः धाःबलय् त्वःता का, बाचा ल्हाका। न्हापायापिं बाचा ल्हाये धुंका। थौंकन्हय्‌पिं मखु। मला। आः थौंकन्हय्‌पिं सत्य धाइगु हे मरु। मला। आः सत्य धाइगु हे मरु मनूतय्‌के बांलाक। थौं थन धइगु खँ अन धाइ मखु। अझ अझ छाय् धाःसा अले बाचा बन्धन जुल, जिपिं थ्व शुभ कार्य वनेत वयागु। आः छगू नं साथ माः धकाः उइत साथ ब्वनायंकूगु। ब्वनायंकूबलय् चाहिँ व नागराजयात ब्वनायंकूबलय् चाहिँ, अन ला मिया खुसि दु, लःया खुसि दु, हरेक समुद्र पार यानाः माल, कामरु कामाक्षी वनेत। अले व मिया खुसि वनेमाःबलय् चाहिँ ताफु जुयाबिल व नागराजं। ताफुलिइ च्वनाः वन। अले व ताफु जुयाः तरे जुयाः वंबलय् चाहिँ नागराजया चाहिँ न्हाय्‌पं चाहिँ व मिया खुसि लाःगुलिं यानाः, अय्‌या नागराज मिके न्हाय्‌पं दइ मखु छु। न्हाय्‌पं थुतु जुइ। अले झी सर्प सिर्प खना, झीसं धाइ नि, व न्हाय्‌पं च्वंगु कि छु त, स्व, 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 स्व धाइमाल, सियात ला, धायेत ला हो। व न्हाय्‌पं थुतुं जुल, ए, स्याप, स्याप, व नागराज, व नागराज धाइ नि। खः कि मखु? अय्‌या चाहिँ व नागराज, नागराज, उले नागराज न्हाय्‌पं मरु, थुत्ता जुल नागराज धकाः चाहिँ मानय् याइगु का। अले अथे जुजुं चाहिँ अन वन, वंबलय् चाहिँ नागराज ला चिधं नं जुइफु, तःधिकः नं जुइफु। वंबलय् चाहिँ आः करुणामय हयेत ला गय् याना हये ले? मखु ला, काम्र छेँ छ्यन। आः इमिथाय् ला करुणामय दुथाय् ला एकदम हराभरा नये त्वने दुःख मदु, एकदम मोज आनन्द जुयाच्वंगु दु इमि। मखु ला, 100 कुमार 210 कम जुयाच्वंगु दु। अले चाहिँ का धकाः चाहिँ वंबलय् चाहिँ आः छु याःसा हये फइ ला धाःबलय् चाहिँ आः करुणामयं चाहिँ व करुणामययात हयेगु लागि बन्धुदत्त बज्राचार्यं छु यात धाःबलय् चाहिँ आः लः, नागराज लखय् च्वनावने फुपिं, लः हे समान वने फुपिं। नागराजां चाहिँ व यक्ष राजायात चाहिँ लः त्वनेगु लखय् दुबिना वनाः लः त्वःबलय् प्वाः स्याकाबिल। प्वाः स्याकाबिल। प्वाः स्यात वासः यात नं मज्यू, बैर क्यन नं मज्यू, डाक्टर क्यन नं मज्यू, ह्याउँ ह्याउँ मज्यू का हानं। छिन छिन प्वाःसि च्वने मज्यू, सिथें सिथें मज्यू, अले चाहिँ व एकदमै जुल का बैरत गन गन का मालाइ, न्ह्याम्ह बैर क्यं मज्यू। अले इपिं नं हानं फकिरी रूपय्, बैरी रूपय् वन का। इपिं स्वम्ह हे, छि नरेन्द्र देवराज, बन्धुदत्त बज्राचार्य, ललित चक्रवर्ती, इपिं चाहिँ बैरी रूपय् वनाबलय् चाहिँ का जिपिं थथे वासः याइपिं बैरी रूपय् वइगु धाःबलय् चाहिँ ओहो, राजा बिरामी जुयाच्वं, वासः याइपिं वयाच्वं। का, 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 इमित तुरुन्त सये, तुरुन्त झ्यापचुप ज्वना यंकाः दरबारय् यंकल। मखु ला, यंकूबलय् बन्धुदत्त गुरुं चाहिँ फु यानाः चाहिँ लखय् तयाः चाहिँ फु फा यानाः चाहिँ त्वंकूबलय् वया लः त्वंबलय् दुने, लः त्वंबलय् लः ला म्हुतुइ दुहां वने। व लःया धारं यानाः तुं नाग पिहां वयाः लः थले थाकु च्वंवल। लः त्वंकूबलय्। अले व नाग पिहां वनेबलय् ला वइत यामस्यन नि। मखु ला, प्वाथय् ला यामस्यन, ओहो का, द ला यामस्यन का, मखु ला। अले व छकः यानाः मजुया, मखु ला। प्यकः न्याकः, हरेक पलत दोहोरे यात का। दोहोरे यानाः चाहिँ याःबलय् चाहिँ, अले व नागराजा चाहिँ, मखु ला, अथे काये माल नि। वासः यानाः लाकाबिल आः ला अथे काये माल। मखु ला, वासः याःबलय् आः जस्तै डाक्टरत फिस बी माल नि। अथे नं बन्धुदत्त बज्राचार्यं फिस बी खँ ल्हात का, हेरा मोती जवाहर पन्ना छु छु माः यंकि धाःबलय् चाहिँ, ओहो, जिमित छुं हे म्वाः। मखु ला, जिमित छुं हे म्वाः थ्व। जितः माःगु ला छगू चिज माःगु दु, व जक ब्यूसा गाः धाःबलय् चाहिँ, आः अन सत्यबाचा नि ल्हाकल का। सत्यबाचा ल्हाकूबलय् सत्यबाचां ल्हात, आः जितः रोग हे लाकाब्यु का। आः झीपिं बिरामी जुइबलय् रोग लाइबलय् या का। शरीर बीमाः छु तयार जुइ नि मनू। व थें यानाः तुं वनाः तयार जुल का। आः जितः आकनं दक्वसिबय् चिरकं 100 कुमारय् दक्वसिबय् चिरकं छम्ह काये माल का। जितः मेगु छुं हे म्वाः धाःबलय् चाहिँ, आः वचन बी धुंकल, वचन बियाः ला बी माल नि मखु ला। आः सत्य वचन धइगु अय् का। अले बी माःबलय् चाहिँ, ओहो, का, आः वचन बीगु ला बी हे माल। आः का मांम्ह मानय् मजू हानं स्व, मांम्ह। आः बौम्हं धाल, मखु ला, भाःतम्ह राजा ध्याङ्गा मांम्ह मानय् मजू ला मजू ले। अले बी हे मब्यू, बी हे मब्यू, अले आः छु याये, वचन मजुल। अले का मजिल धकाः चाहिँ बिल का, बियाः छ्वया हयाः नं, राजां ला वचन बीगु ला बी माल नि। बियाः छ्वया हल, हानं राक्षसत वयाः चाहिँ लाका यंकल। हानं लाका यंकल। मखु ला, लाका यंकूबलय् चाहिँ, अले तिनि बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ तन्त्र मन्त्र विद्या सलाः, अया करुणामययात भम्हया रूपय् हयातःगु। मखु ला, मनूया रूपय्, राक्षसी रूपय् हयातःगु मखु कि भम्हया रूपय् का। अब भम्हया रूपय् हःबलय् नं करुणामय ला पिहां वये माल नि छेँय् नं। करुणामय छेँय् नं पिहां वये माःबलय् चाहिँ, व मांम्हय्सित चाहिँ दुने मांम्ह गय् यानाबिल, ल्वखाय् द्यनाबिल। ल्वखाय् द्यनाबिल। सँ लाया द्यनाबिल। करुणामय ला सँ छपु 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 चुतय् याना वं, अब मन्त्र साःगु चाहिँ टाइम वंबलय् चाहिँ दुने, टाइम त्यःबलय् ला व सँ पूरा चिंके मला छपु निपु सँ हाचंके वल का। अले करुणामयया शरीर चाहिँ अथे जू, मांयात हाचंके वल का, शरीर चाहिँ करुणामयया शरीर का फ्वन मजिल छु। झी करुणामयया ला शरीर उपरि फ्वन मजिल का। अले अज्याः चाहिँ छाय् धाःसा अले वल, हल मखु ला, वया चाहिँ, करुणामय भम्हया रूपय् वया कलसय् तया मखु ला, कलसय् तया हल का। कलसय् तया हल, आः व हया चाहिँ व टाइमय् न्ह्यः वय्काच्वंगु का राजा। व राजाया कलसय् चाहिँ जाबिना साला कलसय् पुष्पा थें माःगु नि, किसली ज्वंकातःगु मखु ला, व न्ह्यः वःबलय् चाहिँ भम्ह दुहां वनाः नं पिहां वन। कलसय् पुष्पा थें मफुत। मफुबलय् चाहिँ राजां चाहिँ व राजायात, बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ ठक्क लपाः ख्वाः का छु, न्ह्यला चाःहिकेत। आः जाबिना जम्मा न्वया मजिल। ठक्क ख्वाःबलय्, ओहो, जि राजायात हे थथे लपाः ख्वाइम्ह का थ्व गुरु। थुइत ला स्याना छ्वयेगु धकाः चाहिँ मनय् एक किसिमं त्वःतल का छु वं। व चाहिँ आः व मनय् तःसां खँ सिल। अले चाहिँ छाय् याना धाःबलय् छं मचाःगुलिं छं न्ह्यः वय्कूगुलिं यानाः छन्त मस्त निन्दाय् लाः वन। मखु ला, छिगु कार्यविधि पूरा जुइ मखुत। अज्याः याना धकाः धाःबलय् मनय् अथे जुल, व खँ त्वःतल का। अले अथे यानाः चाहिँ वल, अथे यानाः कलसय् तया हल का। कलसय् तया करुणामय हल। हइगु टाइमय् कलसय् तया हइगु टाइमय् नं अझ ल्वाः वल तिनि का। मखु ला, अझ ल्वाः वल तिनि का। ल्वाः वःबलय् कलसः तक हे लाका काः वल तिनि का इमिसं। करुणामय हःसां हे ल्वाः वयाः अले तिनि झीसं चाहिँ अन कटुवाल दह दु नि। आः कटुवाल दह धाइगु थौंकन्हय्। अन च्वनाः चाहिँ अन द्यःपिं दक्व साधन यानाः मखु ला, 64 योगिनी द्यःपिं मखु ला, भैरवपिं हरेक द्यःपिं दक्व साथ यानाः चाहिँ इमि नाप लडाइँ ल्वाना त्याका हःगु। इपिं नाप राक्षस नाप लडे ल्वानाः त्याका हःगु हानं। त्याका हयाः चाहिँ थन नेपाल मण्डलय् थ्यंबलय् अले चाहिँ नेपाल मण्डलय् करुणामय थ्यन धाःगु खबर वल। गोरखनाथ चाहिँ का गुरु वल धकाः चाहिँ दनावल। गुरु वल धकाः दनावःसा नागपिं फुक्क सरबस जुयाः वंबलय् ला व हानं छर्र वल। मला। व हानं करुणामय वंबलय् वा वल। मला। अले करुणामय वंबलय् ओहो, करुणामय पालि तय्‌क याःगु ला। अन्नया ला थौं पिना थौं हे बुइ। थौं हे सइ, थौं हे पाके जुइ। अय् जुयाः वंबलय् चाहिँ थन वयाः चाहिँ एकदम हराबरा भय भरो दयावल। दयावयाः चाहिँ अय् छाय् धाःसा करुणामय धइम्ह झी प्राणीत चाहिँ जगत संसारत उद्धार यायेगु लागि बिज्याःम्ह का। अय् यानाः हयातःम्ह करुणामय का थ्व। थ्व आः सत्ययुगय् जुल, मला। अय् छाय् धाःसा आः थौंकन्हय् करुणामयत चाहिँ मनूतय्‌सं मला मथू धायेगु ला, मस्यू धायेगु ला, मला, मस्यू ला खइ मखु। तर छु करुणा धइगु चाहिँ छु धायेबलय् चाहिँ झी मनू दक्वस्यां झी शरीरय् मला, झीगु हृदयलय् च्वनीगु चिज करुणा, करुणामय धइम्ह व का। करुणा मरुम्ह ला मनू दइ मखु। अय् थुकिसिमं वया चाहिँ थुत वये धुंकाः, हये धुंकाः थन या चाहिँ आः जात्रा व्यवस्थापन याये माल। यितो छरकरी नाइगु का। आः जात्रा व्यवस्थापन याये माल थन। हजक हया नं मजिल। अले जात्रा व्यवस्थापन यायेगु लागि आः करुणामय गन तयेबलय् धाल। हल, करुणामय ला हल नि, गन तयेबलय्। हानं बाजी जुल स्व। करुणामय हयाः नं बाजी जुल तिनि का। नरेन्द्र देवराज ख्वपय् यनेमाः धाःम्ह, बन्धुदत्त बज्राचार्य येँय् यनेमाः धाःम्ह, रथचक्र भरिया चाहिँ चिकुबिया ज्वनाः थन हे तयेमाः धाःम्ह, ललितपुरय् तयेमाः धाःम्ह। अले डिस्कस जुल। डिस्कस जुल ला छु याये ला धाःबलय् चाहिँ थन थ्व एरिया वःबलय् थ्व एरिया च्वंम्ह राजा नाप छलफल याये माल नि। थ्व एरिया वयेगु व नाप छलफल याये माल। अले व राजा छु धाल धाःसा, थन वयाः जिगु थासय् वयेगु जि ला खँ न्यने माल। छु न्यने माल धाःसा, थन दक्वसिबय् थकालिम्हय्‌सित न्ववाकेगु का। झीसं धयाः छु याये? दक्वसिबय् थकालिम्हय्‌सित न्ववाकेगु का चाहिँ न्हय्‌गू उरलय् तयाः न्ववाकूगु का। व न्ववाइम्ह बुरैत चाहिँ दक्वसिबय् थकालिम्हय्‌सित छु याये धाःसा, 7 खुन्हु बहनी हे 1 बजि चि तयाः नकाबिल। चि तयाः नकाबिल। अय् यलय् बाथः धाइ नि, उथें याना तुं। अले चाहिँ चि तयाः नकाबिलबलय् चाहिँ व नुनको सोझो गर्नुपर्छ धकाः वं चाहिँ थन हे तया, नुनया सेवा यायेमाः धाःबलय् थन हे तयाबिल। व थन हे तयेमाः धाःबलय् न्हय्‌गू उरं चाहिँ व दबय् जुयाः वनाः व अन हे भस्म जुल। व मखु शब्द न्ववाःबलय् यानाः। अले व जूबलय् झन दक्वं ग्यात। छु जुल थ्व? छु जुल, छु जुल जूबलय् चाहिँ का धाःबलय् भैरव चाहिँ खिचाया रूप कयाः बुँ धकाः उना क्यंबलय्, ए, थ्व खिचा थथे बुँ धकाः उइ कारण छु धाःबलय् थ्व ला बुंगय् यनेमाल थुइत। करुणामय धकाः चाहिँ अले बुंगय् यंकूगु का। अले बुंगय् यंकाः तये यंकाः जूबलय् चाहिँ बुंगय् यंकाः चाहिँ तयाः, आः बुंगय् ला व्यवस्थापन याये माल हानं, याये माल लागि यलं 100 जवान, ख्वपं 100 जवान, येँय् नं 100 जवान, 300 जवान मनू स्थापित यानाः, थापना यानाः अन तयाः, मला। स्वंगू थासं नं 100 100, 300 जवान। अय् बुंगय् चाहिँ 300 जवान मनू दु धाइ का। मला, 300 जवान मनू तयाः चाहिँ थ्व बुंग देश सृष्टि यानातःगु करुणामयया लागि धकाः चाहिँ अन धाइ का। 300 बुंग धकाः आःतक नं धाः नि का। अले थ्व व भरिया जुन धाइबिज्यात नि। हजुर। व ललित ज्यापु नं धाइ मला, व छगू हे खः ला? व थ्व झी अपभ्रंश जुइ थें जुयावंगु का थ्व खँत। थ्व खँत चाहिँ अपभ्रंश धाये थें मला। ज्या याये फुम्हय्‌त ज्यापु धइगु ज्या याये फुम्हय्‌त धाःगु खः नि। ज्या याइम्हय्‌त ज्यापु नं धाइ। मला, ज्या याये फु। मला, ज्या फु धाःगु ज्या याये फु। मला, व थौंकन्हय् वयाः चाहिँ, मला, मेमेगु शब्द जुयावन का, अपभ्रंश जुयावन का। मला, व चाहिँ खास झीसं स्यू चाहिँ, जिं न्यनातयागु चाहिँ रथचक्र भरिया का उयो नां। रथचक्र भरिया धाइ का उइत। मला। अपभ्रंश जुयाः ललित ज्यापु। व ललित प्रेम जुल, ललित जुयावन, मला, न्ह्याथाय् जुल नि, मला। जस्तै झी जा ह्वला ख्यः, मला, झी जा ह्वलिगु ख्यः नि व जावलाखेल। आः चाहिँ जुयावन, जावलाखेल जुयावन, मला। झी जा ह्वला ख्यः, करुणामय जात्राबलय् जा ह्वलिगुलिं जा ह्वला ख्यः। उइत चाहिँ आः जावलाखेल जुयावन। आः जावलाखेल त अतिक्रमण यानाः हे द्यःयात च्वन्थाय् मदय्‌क हयाधुंकल। अले झीगु थ्व बुंगद्यःया जुन रथया पांगरा दु नि, प्यचा पांगरा। व प्यचा पांगरा नं भैरव द्यः धाइ। भैरव हे खः। त्यो बारे पछि। व प्यचा पांगरा चाहिँ छम्ह चाहिँ झी हरसिद्धि, छम्ह लुबु, छम्ह टिका भैरव, छम्ह थन इकलखु। प्यम्ह भैरव का बे। रथया पांगरा। प्यंगू पांगरा, प्यम्ह भैरव। झी बुंगद्यः थन बिज्याकेत वय्‌कःपिन्सं छु क्वबिया हःगु, अथे छुं बाखं? मखु, व क्वबिया हःगु खः। व हे धइगु झी कामरु कामाख्या, कामरु कामाख्या हयाः चाहिँ कटवाल दहलय् थ्यने धुंकाः, अले लिपा चाहिँ व राक्षसया लाका वःबलय्, व लाका वसेंलि मला, अले भैरवपिंसं चाहिँ द्यःपिं फुक्क छप्पँ जुयाः जानाः ल्वानाः त्याकाः अले कुबिया हःगु का। इमि प्यम्हसिनं कुबिया हःगु का। इमि प्यम्हसिनं कुबिया हःगु, अले छम्ह न्ह्यःने चाहिँ हयंगिरि भैरव चाहिँ न्ह्यःने प्याखं हुया हःगु का। व हयंगिरि भैरव चाहिँ बुंगय् च्वंम्ह का। अले फुक्कं न्याम्ह। न्याम्ह। हयंगिरि भैरव चाहिँ प्याखं हुया वःम्ह जुल। हयंगिरि भैरव प्याखं हुया वःम्ह जुल न्ह्यःने एकदम हये धइगु चाहिँ दक्वसितं भय नाश यानाः सुनानं रोकटोक याये फइ मखुम्ह पति का व। एकदम भैरवी राजा का, हयंगिरि भैरव नि भैरवपिनि राजा का। अले न्हाचः जुन नागया खँल्हाबल्हा जुल नि, व नाग धाःगु छु कर्कोटक नाग खः ला? व कर्कोटक नाग खः। थ्व पहिला चाहिँ 8 वर्ष जूबलय् नं वया नाग, आः थ्व पुल दयेकूम्ह नं वया कर्कोटक। वया कर्कोटक नागराज खः। अले नागराज चाहिँ, अया वया कर्कोटक नाग जुयाः ला, कर्कोटक नागराज चाहिँ अया आः झी धःमा दु नि धःमा। कर्कोटक नागराजया म्हय् तयाः हयातःगु छु। करुणामययात कर्कोटक नागराजया म्हय् तयाः वं हयातःगु जुल, अले भैरवपिंसं कुबिया वःगु जुल। दायाँ बायाँ च्वनाः भैरव कुबिया वःगु जुल। अया आः झी रथय् नं व धःमा धइगु कर्कोटक नागराज जुल, दायाँ बायाँ कुबिया वःगु हिसाबं तुइका वइपिं चाहिँ भैरव जुल। मला, उकिया रथया बारे विभिन्न खँ दु। आः रथ चाहिँ छाय् धाल, न्हापा चाहिँ झीथाय् चाहिँ दु नि। थ्व रथ जात्रा चाहिँ न्हापा नं बुंगः जात्रा जुया वइगु छु। वर्षै पिछे। थन यलय् द्यः मखु का, मरु का। बुंगय् जक का। मला, अले चाहिँ लिपा तिनि थन द्यः तयागु का। व लिपा तयागु गुबलय् सुया पालय् धाःबलय् चाहिँ श्रीनिवास मल्ल धाःम्ह राजाया पालय् वं तिनि थन द्यः दय्काः थन द्यः थापना याःगु का। अले व छाय् धाःबलय् चाहिँ मनूत एकदम अल्छी अथे जुयावंगु कारणं यानाः ज्याजी मयासें नल जात्रा जात्रा। आः झीथाय् थन यलय् ला ग्वःबसि रथ जात्रा दुर्गा धाइ न्यनादी ने। खः कि मखु? व जात्रा फुक्क, द्यःपिं व रथ जात्रा फुक्क छगुलिइ तयाः समावेश यानाः अले वर्षय् चाहिँ छकः थन पुल्चोकं दय्काः चाहिँ करुणामय उत्तरायणी दखिं नाउत आः पिहां वइगु। करुणामय उत्तरायणी जुइबलय् थुकी हयेगु। मला, थुकी यलय् हयेगु जुल, उत्तरायणी थुकी हयेगु जुल, दक्षिणायणी जुइबलय् उकी बुंगय् स्वकाः यंकेगु जुल। मेपिं द्यःपिं देगः निगः मरु नि। मरु नि। श्रीनिवास मल्लं थ्व देगः दय्काः बी धुंकाः अले तिनि श्रीनिवास मल्लया पालय् नं हे तिनि करुणामययात थन हया बिज्याःगु का। अले हया बिज्याःगु कारणं यानाः अले आः व ला हानं उखेपाखे थुखेपाखे च्वये माल नि, मला। अया उत्तरायणी जुइगु टाइमय् चाहिँ थन वयेगु जुल। दक्षिणायणी जुइबलय् बुंगय् वनेगु जुल। थ्व 6 महिना न्हापा वः का। 6 महिना उत्तरायणी, 6 महिना दक्षिणायणी। आः झी चाहिँ कुमारी छगू खँ दु थुके, मला। कुमारी नं बुंगय् चाहिँ कुमारी दु, जस्तै यलय् नं कुमारी दु, येँय् नं कुमारी दु, ख्वपय् नं कुमारी दु, कुमारी दु, दक्व थासय् नं दु। तर बुंगय् च्वंम्ह कुमारी भचा अलग हे दु। छाय् व कुमारी कामरु कामाक्षं बिज्याःम्ह, करुणामय नाप नापं बिज्याःम्ह जुयाः, अले वइत चाहिँ बुंगय् बाखं धाःगु थासय् तक हयाः चाहिँ कुमारी अन तयातःगु दु, मला, अले अन तयातःगु दु। अले चाहिँ व कुमारीत चाहिँ अन थुकी पुइका माल धाःसा करुणामय नं जि पुलाः वये मखु, जि नं थन तक जक च्वने धाःसा चाहिँ मखु। छाय् धाःसा राक्षस कुलं बिज्याःम्ह कुमारी ला भचा अथे जुल, मला। कडा स्वभाव जुइगु कारणं यानाः, अथे थन हे थापना याः, आगनिया लागि चाहिँ कुमारी चाहिँ जिगु म्ह्याय्मचाय् बी। कुमारी जिगु म्ह्याय्मचाय् तयाबी धकाः चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्यया म्ह्याय्मचा हे कुमारी जुयाच्वंगु दु का। आः बुंगय् च्वंम्ह कुमारी चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्यया सन्तानया म्ह्याय्मचा का। आः जिगु म्ह्याय्मचापिं नं अन कुमारी दु, कुमारी जुयाच्वंगु दु, मला। आः जिमि परिवारय् म्ह्याय्मचा जन्मे जुल ला कुमारी, काय्मचा जन्मे जुल ला गुरुजु। गुरुजु जुयाः चाहिँ झी करुणामय सेवा यायेमाः, जजमानया सेवा यायेमाः, दक्व ज्या यायेमाः का झीसं। आः जस्तै व सेवा याये म्वाःमदुयाः चाहिँ गुरुजु ज्या त्वःताः व याये जुल धाःसा व झीसं मस्यू का। छाय् धाःसा झीपिं चाहिँ अथे मजुयाः, झीपिं चाहिँ द्यःया सेवा यायेमाः का। आः जिपिं नं बन्धुदत्त बज्राचार्यया सन्तान जूगु कारणं यानाः जिगु म्ह्याय्मचा नं कुमारी हे जुयाच्वंगु दु, कुमारी आः तक नं दनि, व सर्वविदित हे दु, मला। अय् चाहिँ थ्व कुमारीया उपरि विशेषता नं छु धाःसा झीगु शरीरय् हिया रोग जुइ नि, नासि वइ, हि बान्ता जुइ, छुं हिया क्यान्सर, क्यान्सर जुइ, हरेक रोग जुइ नि हिया। व हिया रोग जुइबलय् चाहिँ वासः नयाः चाहिँ वासः यानाः नं मलात धाःसा व चाहिँ कुमारीया दोष धकाः सीकाः चाहिँ, जस्तै अब झी वैद्यपिन्थाय् मला सःस्यूपिन्थाय् क्यं वनीबलय् नं धया हइ। उ टाइमय् चाहिँ व हिया रोगया लागि चाहिँ कुमारीथाय् वयाः छगः किसली जक तयाबिल धाःसा व हिया रोग चाहिँ शान्त जुइ। या त कुमारीया विशेषता चाहिँ हिया रोगयात चाहिँ लाय्केगु का। कुमारी दोष जुल कि। जिं न्यनागु झी बुंगद्यःया नं कुमारी द्यः मानय् यायेमाः धकाः न्यनागु खः ला? खः, आम चाहिँ ठीक। आम चाहिँ ठीक खः। छाय् धाःसा बुंगद्यःया ज्या यायेबलय् नं 6 महिना न्ह्यःनिसें कुमारी पुजा धकाः यायेमाः। कुमारी पुजा। अय् थ्व कुमारी पुजा चाहिँ यानाः, थ्व जस्तै आः थ्व खँय् वइबलय् चाहिँ झी करुणामय चाहिँ झी न्हापा मनू सी म्वाः छु। मनू सी म्वाः, करुणामय वये धुंकाः लिपा तिनि करुणामय नं तिनि व मनू चाहिँ सीगु। न्हापा चाहिँ यमराजं चाहिँ न्ह्यःने वय्कःसित अथे भेटे सल्लाह यंकी छु। व सी म्वाः सल्लाह यंकी छु। मखु ज्या याउ, अय् यात ला सल्लाह यंकी छु। न्ह्यःने सल्लाह यंकी। अथे जुइबलय् चाहिँ व करुणामय चाहिँ अय् व सीगु छगू चाहिँ नियम चाहिँ करुणामयं दय्काबिल। व धाइ मृत्यु वर्णन धकाः धाइ का। मृत्यु वर्णन धाःपति किताबय् दुगु व खः। अय् व अनुसार चाहिँ झी करुणामय न्हवं याउ धाइ नि, स्नान। करुणामय न्हवं याउ धाःगु हे करुणामय चाहिँ व अन्त जुया बिज्याइगु। अन्त जुया बिज्यानाः चाहिँ आः थ्व खँ चाहिँ मला, झी करुणामय चाहिँ न्हवं यानाः चाहिँ आः थ्व अन लित यायेबलय् चाहिँ सुनानं स्वये मज्यू, मला सुनानं स्वये मज्यू, सुनानं झ्यालं झिलं नं स्वये मज्यू, गनं नं स्वये मज्यू, मनू पिहां वये मज्यू। अले उ टाइमय् चाहिँ सीकां पुयाः अय् याना हयाः चाहिँ गद्दी दुने तये यंकी करुणामयत। अले व यात चाहिँ झी पुन्हि खुन्हु हे, वैशाख पूर्णिमा खुन्हु हे, मला झी अथे पुन्हि, झी चैत्र का, चैत्री पूर्णिमाबलय् चाहिँ वइत चाहिँ जीवन्यास लिकयाः चाहिँ चैत्री पूर्णिमाबलय् चाहिँ जीवन्यास लिकयाः झी करुणामयत चाहिँ ब्रह्म घलय् चाहिँ तयाः झी म्हिगः त्रयोदशी खुन्हु चाहिँ जीवदान अथे यानाः झी दशकर्म यानाः तिनि पिकया नि करुणामयत। म्हिगः तिनि पिकया। अय् व चाहिँ झी चाहिँ अष्टमी खुन्हु नं चाहिँ करुणामय पिहां बिज्यानाः निभाः पाय्केगु, यो सत्य विभिन्न रूपं दु। यो कर्मकाण्ड यायेमाःगु दु। व दक्व यानाः चाहिँ म्हिगः पिकया धुन। मला अय् चाहिँ थ्व व जूगु कारणय् छु ला धाःबलय् चाहिँ कुमारी दोषं जू धइगु चाहिँ छगू संकेत क्यनातःगु दु। कुमारी दोषं जू धकाः छगू संकेत क्यनातःगु दु का। आः जस्तै व कुमारी पुजा यानाः नं झीसं चाहिँ हानं मेपिं सुयातं नं बाधा विघ्न मजुइमा धकाः चाहिँ झीसं हानं कुमारी पुजा याये धुसें नं बौह्वलिउ धकाः चाहिँ नि झी हरेक क्षेत्रय् बौह्वलाः बुंगय् याइ का। व याये धुंकाः 6 महिना तक बौह्वलाः, व 6 महिना बौह्वलुपिं लास्टय् वयाः चाहिँ झी रथय्, रथ दय्की, रथ पनिस धकाः चाहिँ उखुन्हु अष्टमी खुन्हु मला। त वैशाख कृष्ण पक्ष अष्टमी खुन्हु चाहिँ रथ पनिस धकाः चाहिँ रथ पनिस खुन्हु चाहिँ व अन समावेश यानाः पुजा यानाः व बौह्वलिउ चाहिँ अन सिधय्की। अले अन वनाः चाहिँ थ्व चाहिँ थ्व किसिमं चाहिँ चले जुया वयाच्वंगु दु द्यःया ज्या मला। आः थ्व चाहिँ थ्व झी मनू चाहिँ सीमाःगु चलन दय्कूगु, करुणामयया मृत्यु वर्णन धाःगु किताबय् दु का। करुणा धइगु चिज देथाय् वयाः सेवा यायेमाःगु धइगु मखु कि, थःगु हृदयय् च्वंगु करुणामय जागे यायेमाल। थःगु हृदय दुने च्वंगु करुणामय जागे यायेमाल। सारा अले चाहिँ नि अथे जुइ। आः व जिं न्हाचः धयानि, काय वाक् चित्त शुद्ध मजुइकं चाहिँ झीसं छुं नं याये फइ मखु। जस्तै चाहिँ करुणामयनं हे दान धर्म पुण्य यात ला, करुणामयनं नं काय वाक् चित्त शुद्ध यानाः अमिताभ तथागत छ्यनय् च्वनाः, अय् करुणामय रथय् द्यःने, करुणामय छ्यनय् द्यःने अमिताभ तथागत दु का नं। अमिताभ तथागत, अमिताभ तथागत ह्याउँम्ह, अजू कारण करुणामय रूप नं ह्याउँगु। व नं धयागु दु का थन चलन। अमिताभ तथागत यानाः करुणामय ह्याउँम्ह, अमिताभ तथागत छ्यनय् मच्वंकं चाहिँ झीसं चाहिँ छुं नं याये फइ मखु, दान धर्म छुं याये फइ मखु। अय् चाहिँ झीसं अमिताभ तथागत तयेगु लागि, छ्यनय् तयेगु लागि हे झीसं छु यायेमाल धायेबलय् काय वाक् चित्त चाहिँ शुद्ध यायेमाल। काय वाक् चित्त शुद्ध मजुइकं चाहिँ झीसं छुं नं याये फइ मखु। काय वाक् चित्त मजुइकं अमिताभ तथागत चाहिँ छ्यनय् च्वं वइ मखु, च्वं बिज्याइ मखु। अले व अमिताभ तथागत छ्यनय् मच्वंकं झीसं दान धर्म याये फइ मखु, छुं नं याये फइ मखु। अजू कारणं यानाः करुणा धइगु चिज जागे यायेमाल पहिले न्हापालाक थन। थन करुणा जागे यायेमाल, करुणा जागे यात ला तिनि व दक्व पिहां वइगु खः नि। अले तिनि थ्व यायेमाः, व यायेमाः, थथे जुइमाः, अथे जुइमाः, थथे याये मज्यू, अथे याये मज्यू, थथे जुइ मज्यू, मला। नये मखंम्हय्सित नकेमाः, माः, पुइमाः, पुइमाः, झी फुफु मदत यायेमाः, मला। सारा जगत संसार उद्धार जुइमा धकाः झीसं यायेमाः। झी हरेक द्यःपिन्थाय् वंबलय् फ्वंबलय् दुने, जितः थथे दुःख जुल, जितः तयार यानाबी धकाः फ्वनेगु मखु कि, जगत संसार उद्धार यानाबी धकाः फ्वन ला, व जगत संसारय् दुने झीपिं दया दु। झीपिं नं लात नि मला ला। जगत संसार उद्धार जुइमा धकाः झी मनकामना यायेमाः। आः झी गुरुजुपिं जिमिसं नं द्यः पुयाबलय् चाहिँ दुने, जिमिसं नं द्यः पुयाबलय् दक्व सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ रक्षा जुइमा। जगत संसार उद्धार जुइमा। जिमिसं वरदान बीबलय् नं अथे धाःगु, आयु विद्या लोके आ धन जन गुण ज्ञान सन्तान सन्तुति सप्तविधिरस्तु धकाः चाहिँ झीसं धायेगु कारण छु ला धायेबलय् चाहिँ फुक्क फलिफाल जुइमा। न्हाचः धयाथें धन जक दयाः छु याये, सन्तान मसः मजिल। मला। मला। अज्या चाहिँ, अज्या थ्व दक्व सप्तविधि, मला। न्ह्यागु सम्पन्न जुइमा। रोग पीर मदयेमा, दक्व अथे जुइमा, मला। खः कि मखु? रोग पीर मदया, दां मदया नं मदया, धन नं दय्के माल, जन नं दय्के माल, ज्ञान नं दय्के माल, गुण नं दय्के माल। अय् थ्व सप्तविधिरस्तु धकाः चाहिँ गुरुजुपिं वरदान बीनि। व शिरय् तयाः काये सय्के माल। आः, व धाःगु खः ला धकाः अय् मनय् तये मजिल। आः व ला थः मनय् तयेगु ला थःगु इच्छा खः नि। व धायेवं जीगु खः ला धकाः मनय् तयेगु ला थःगु हे इच्छा खः। आः जिगु थ्व खँ न्यनादिल चाहिँ थःथःम्हं हे वाः चाय्‌काः, हला, थःथःम्हं हे वाः चाय्‌काः थ्व खँयात चाहिँ ठीक खः ला, बेठीक खः ला, वाः चाय्‌काः चाहिँ करुणामय मानय् यायेमाःगु खः कि मखु धकाः वाः चाय्‌काः चाहिँ करुणा धइगु जगय् यायेमाःगु खः कि मखु धकाः वाः चाय्‌काः चाहिँ दक्व भक्तजन विषय चाहिँ करुणामयया जात्रा चाहिँ हर्षोल्लास जुयाः चाहिँ दुने जात्रीत झः झः धाय्‌काः वइ धइगु चाहिँ दुनुगलंनिसें आशा यानाच्वना। सकसितं नमस्कार। सुभाय्। सुभाय्।